या महाराणी तो या लाग री। आए। हाँ माँ। न्यार गेर दिया डांगरां के, न्यार भी ना गेर राख्या, के करे थी तू इतनी बार की आ री है? माँ, मैं पाणी प्याऊं थी अर आड़े झाड़ू झूड़ू लगाई थी। गोबर तो न्यू का न्यू पड़्या है, झाड़ू के तन्ने मेरे सिर पर मार दी, हैं? अर देख, ये भैंस बैठी, क्यां तै पाणी प्या दिया तन्ने? तो इब घालूं थी माँ, अर आड़े ना काटी ने बांध राखी थी, तो इब भीतर ही बांध के आई थी उस ताईं। हम पागल सां के, अक हमने कुछ नहीं दिखता, हम कुछ नहीं समझते? 2 घंटे हो गए तन्ने, तू आड़े आ रही है, हैं? टेम पूरा करण आई थी के आड़े, काम तै बच के ने? माँ, सानी भी काटी है, गेड़ी भी तो है। हाँ, और तन्ने तो पहाड़ तोड़ दिए, सानी काटी भी है, गेड़ी भी है। एकली काम कानी सरक लिया कर, समझ गई? खाली टिकड़ां का खर्चा, काम के करांगे तेरा? तो माँ, काम तो लाग रही थी। वाह बात, काम तो लाग रही थी, काम लाग रही, काम ना कान भी सरकाओगी। अगू कहण कहण तै काम हो जा करे है। तो माँ देख ले, आई जब की लाग रही सूं, न्यू तो है कोनी, मैं आड़े आके बैठी हूँ। बैठे भी कोन्या अर करे भी कोन्या, कुछ होया तो ना दिखता, न्यू ए घरां बुहारी ने पकड़ कर खड़ी हो जाएगी तो खड़ी ए रहेगी, चुगरदे लखा जागी। चुगरदे के तू अपने यारां ने देख्या करे, न्यू बता दे। माँ, किसी बात करण लाग रही है, मैं क्यों देखूंगी किसे ने? मन्ने तो लागे है ना, वो ठीक कह रही हूँ मैं, समझ गई? बेवकूफ ना हूँ मैं, 60 साल की रांड हो रही हूँ, मेरी नजर तेरे ऊपर रह है। तो माँ, मन्ने इसा के कर दिया जो तू ये बात कहण लाग रही सै? के और के करेगी तू खप्पर भरणी, मेरे छोरां ने तो तू खागी, इब और किसने खागी? हमने सारे कुणबे ने खा के मरेगी के तू? हैं? माँ, मेरी गलती थोड़ी ना उसमें। ना, तेरी तो क्यां में गलती कोनी, गलती तो म्हारी सै। अक जिस टेम है ना, तेरे नाम के पीले चौल धरे थे ना माथे पे, जब उसे टेम नाट जांदी तो ठीक रहंदी, अपना लाल ना गवांदी मैं। फिर माँ, मन्ने थोड़ी ना मारे वो, मैं क्यों चाहूंगी मेरा सुहाग उजाड़ होए? मन्ने इसा लागे तेरी नजर और किसे पै सै। माँ, किसी बात करण लाग रही सै, 2 महीने उसने मरे ना होए सै, मैं या बात भी सोचूंगी के? लुगाई की मुत्ती का ना बेरा लागदा, कोड बर बुद्धि खराब हो जा। अर उन्ने में तो सै तू एक, मेरे आगे आंसू टाण लाग जे है, अर तेरे भीतरले में और कुछ चाल्या रहा है। माँ, इसी बात तो ना कहवे, क्यों मैं दूसरे खातर सोचूंगी? मेरे घर कोनी के? घर रहा, थारे सेवा पाणी करण लाग रही, अच्छी तरह रोटी मिलण लाग रही, मैं क्यों यो गलत काम करूंगी? सेवा तू, तेरी बसावना तो म्हारे घेटी में गूठा दे दे, सारयां ने जहर दे के ना रात ने, अर भाज जा तू किसे ने लेके ना, समझ गई? तेरे बिचारां तै मन्ने न्यू लागे है। देख माँ। अर आड़े रहेगी ना, गज बरगी सीधी होकर रहना पड़ेगा, सारा काम करेगी, समझ गई? ठीक सै माँ, काम करण तो लाग रही, फिर इसे बोल तो मत ना मारे तू। किसे बोल बोलूं और तन्ने? तू बेटी कुहाण के लायक सै, हैं? तन्ने आंदे मेरा नाश कर दिया घर का। मन्ने कदे सपना में भी नहीं सोची थी। न्यू बेरा होंदा ना किसी माणस खाणी डाण आओगी तो मैं अपणा छोरा ने ब्याहूं कोनी है, कुआरा राख लेंदी। तो माँ, मेरे के हाथ में थी, मन्ने के बेरा था यो न्यू हो जाएगा। जब मन्ने इसा ए बेरा होंदा तो मैं होणी टाल ए देंदी। हाँ, और तू तो भगवान लाग रही है, इसका मतलब तो होणी तन्ने फिर जाण करण आई है, टाल देंदी तो तेरे कुछ उस तै मरया हो। माँ, मन्ने के कर दिया इसा? के करेगी और? न्यू बता, इब भी कसर रह रही कुछ करण की, हैं? जो काम करण का हो कर ले ने, लाग रही तू आंख्यां में आंख मिला के ना, बेशर्मा की ढाल, तन्ने न्यूए कोन्या अक के लागूं तेरी, हैं? इब तो कम तै कम इस नजर ने तले राख लिया कर, आंख मिलाण जोगी कोनी रह रही तू। करण लाग रही हूँ काम। करण लाग रही हूँ काम। सुथरा ढाल भैंस नुहाई है? नुहा दी। इस टंकी के पाणी में नुहाई, अक समरसीबल चला था ताजा? मोटर चलाई थी माँ। सीले पाणी तै नुहा दिए दोनों, ना नुहाई हो तो। नुहा दी। सुथरा ढाल सानी कर दे इनकी। भीतर बांधी थी जदे नुहा दी थी, अर सानी गेर दूंगी मैं ये। देखूं यू, देख यू दलिया काचा पड़्या है, हैं? इसने तन्ने खुआ दी इस दलिये ने, तन्ने रांधणा नहीं आंदा। एक भी काम ढंग सिर का ना करण सिखा राखी तेरी माँ रांड ने, बेरा नी के सिखाया है, भौंकणा ए भौंकणा सिखाया कुत्त्यां की ढाल, बड्ड्यां की शर्म ना छोट्यां की। तू मन्ने किम्मे कह लिया कर, मेरे माँ बाबू ने तो ना ले आवे बीच में। जन्म तो उन्ने ने दे राख्या तेरे तै, उन्ने ने शिक्षा दे राखी तेरे तै। अक उनकी छाती पे न्यू मूंग दली है तू, म्हारी तो तू कती दुश्मन बणी बैठी है। माँ, दुश्मन ने मन्ने के कर दिया? फेर वा ए बात, बार बार मेरे मुंह तै ना सुणे, मेरे तो घर का नाश हो रहा है, पहाड़ टूट रहा है म्हारे ऊपर, अर तन्ने कुछ लगदा ए कोनी के हो रहा है। और के करूं माँ, मैं कित लिकड़ के जाऊं? तू कित लिकड़ के जागी, हमने मरणा पड़ेगा, तन्ने किते ठिकाणा ना है, कौन ओटेगा तन्ने बेकार ने? माँ, यो मुसीबतां का पहाड़ तो मेरे ऊपर फूट गया। आड़े आई तो मेरे घर उजड़ गया, अर घर ने गई तो मेरे माँ बाबू बीमार हो गए। मैं जाऊं तो कित जाऊं माँ, मन्ने नू तो बता दे। पहाड़ तेरे पे के, पहाड़ तो म्हारे पे टूट रहा है। अर मनहूसियाई इतनी है, न्यू शुक्र मना के वे मरे कोन्या, बीमार में तान बाजगी। ना तो जिस के घर में तेरा पां पड़ जाए ना, वो आदमी जी नहीं सकता, इतनी मनहूस है तू। माँ, मेरा के कसूर सै इसमें? भगवान ने मेरी किस्मत में यो लिख राख्या सै, ना तम समझदे अर ना कोई और, अर समझण आला था वो इस भगवान ने खोस लिया मेरा। भगवान सच्चे इंसान की सुण्या करे, जो बात बात पर झूठ बोले ना, उसकी के सुणेगा भगवान? ठीक है सै माँ, इब तो सारे नुए कहोंगे कि या झूठ बोले सै। बढ़िया सै, जिसने किमे कहणी सै वो कह ल्यो, मन्ने सारी मंजूर सै। हाँ, तेरी सेहत पे के असर पड़े है? रोण आले म्हारे बरगे कुत्ते की ढाल भोंक भांक कर रह जांगे, तन्ने तो न्यू ऐश करणी है। तमने लागे माँ ऐश, मेरे पे जो बीतण लाग रही सै ना, मेरे दिल ते पूछो, के बीतण लाग रही सै। रोज के ताने सुण सुण के नू जी करे जणे मर जा, फिर के करूं, इस समाज ते डर लागे है। क्यां की मारी जिंदा फिर मरती क्यां तै नहीं, क्यां की बाट देखै? दुनिया रांड हो रही है, दुनिया अपने घर बसा रही है, कोई ना हमने तो न्यू तेरे ढाल रोंदी दिखती, हैं? अर खसम याद आवै है, 24 घंटे आंसू ढलकां जा तू, ना खांदी ना खाण देंदी किसे ने। माँ, ये तू देश ते न्यारी रांड होई है। बाहर के तो कह्या करदे, तम और कहण लाग जो। एक तम ए मेरी जीण की आस हो, अर या खत्म हो जाएगी, उस दिन मैं आपे मर जाऊंगी। के जीण की आस थी? मरण का राह तो तन्ने म्हारा कर राख्या है, हैं? नौजवान बेटा खपा दिया मन्ने। मन्ने के बेरा था अक इसी माणस खाणी का पैड़ा फिरेगा मेरे घर में, अक अनदेखा सा ये पहाड़ टूटेंगे म्हारे पे। ठीक सै माँ, कह ल्यो, कोई बात नहीं, सारे कहवैं सैं। अर खबरदार सै किसे पड़ोसण तै न्यू कही तो, अक म्हारे घर में के चाल रहा है, तू बहुत लुगाइयां धोरै खड़ी होकै ना कानाफूसी करे है। सीधी घर तै घेर में अर घेर तै घर में जाकर, किसे गेली बात करण की कोई जरूरत नहीं। माँ, मैं किस गेला बात करूंगी? मेरे गेला तो ऊं ए कोई बोल के राजी कोन्या, अर ना मैं किसे धोरै खड़ी होंदी। अर पल्ला करके लिकड़्या कर, इतनी सुथरी कोन्या तू श्रीदेवी, अक मुंह खोल के ना लिकड़ेगी। अर आवेगी जावेगी, पल्ला ही ना करे, न्यू देखे नहीं कोई बड़ा है गाल में छोटा है। मैं आधी लुगाई हो रही हूँ, मैं भी ओला काढ के लिकड़ूं गाल में। ठीक सै माँ, मन्ने कद घूंघट उघाड़ा है, घर नै भी मैं तो पल्ले भीतर रहूं हूँ। के रखा है बस सुण ली मन्ने, अक थारी बहू ना घेर में तै न्यू चली जा मुंह खोले, के देख्या करे तू? तो माँ, इब आड़ै काम करूंगी जब तो घूंघट खोलूंगी, के उरे भी घूंघट रखूं? गली का घर सै, के रे कौन झांक ले, के बात सै लत्ता पाटे है ओला काढ देणी। ठीक सै माँ, आगे तो ध्यान रखूं, या भी गलती कोन करूं। गलती तो तू सारी ए करे, सड़ सड़ कर ले काम। अर ये दो तासले गोबर के भरेंगे, इन गेर के ना तोड़ी फटाफटा, घरां भी काम पड़्या सै। बिजली कोनी, अब लत्ते धोणे हैं। सारे दुख भगवान। देख ले, यू गोबर का तासला धस्या पड़्या है, यू धोया कोन्या, एक भी काम ढंग सर का कोनी। इसने मांज के लियाइए चूणा गेल्यां। ठीक सै माँ, ले आऊंगी। धसा धसा के ना गेर दे तोड़ यार। चंपा। हाँ माँ। तन्ने भी जोड़ पे देखूं ना, उड्डे पे लागी ए रह है। एक आधी बार बैठ भी जाकर, आराम कर लिया कर बेटी। किस तरियां बैठ ज्यूं? तन्ने बेरा नी, घर का सारा काम करना पड़े। उस मैडम ने तो किमे कहो ना। वा ए करया करेगी सारा काम। कोनी करदी माँ, तन्ने सिर पर चढ़ा राखी है। जे ढंग सर तरियां कहवा नी, चली जावा इस घर तै। के रे रह उसका उरे? जागी, धीरे धीरे जागी, एकदम तो वो कहे ना, अक न्यू कोनी काढ के बगाई जा जुकर दूध में तै माखी। बेटी, हमने इस दुनिया में रहना है, सब न्यू कहेंगे, अक आदमी तो मर गया, और एकदम तो ठा के बाहर बगा दी। वो इतनी परेशान कर दूंगी उसने, वो आपे हाथ जोड़ के चली जागी, न्यू कहेगी, मन्ने इस घर में रहना है कोन्या। बड़ी शांति राख ले। न्यू बता, किसका सहारा रहवे? गोदी ना कोई आंगली, हैं, धणी उसका नी, कोई देवर जेठ कुआरा रह रहा हो तो भी न्यू सोचा भी ले उसका पल्ला ला दे। ए, मेरा तो रह भी रहा होंदा ना, इसी मनहूस ने तो मैं जिब्बी भी ना राखूं। सही। न्यू बता, जिसके ब्याही आई थी, ओए नी छोड़्या उसने। खागी माँ उसने तो। के करां इब, इसने घर तै किस तरियां काढां? छाती फूका हो गया, सवेरे पहली मुंह माथा देखना पड़ा इसका तो। बूझे ना बस, मन्ने खुद शर्म आवे है साची। जिस दिन इसकी शक्ल दिख जाए ना, सारा दिन रोटी अच्छी कोना लागदी। इतनी मनहूस, इतनी निरभाग, मन्ने को धरती पे नहीं पाओगी। जिस दिन का के मतलब, रोज ही देखनी पड़े, रोज ही अपना तो न्यू गाड़ी चलेगी। और चाह वा ए लेके आओगी। मैं न्यू कहूं चंपा, तू मन्ने तड़के एक चाह की घूंट तू दे दिया कर पहले उसते। माँ, मैं किस तरह दे दूं? मैं तो बनाण चालू नी, उसते पहले बना ही पावा। बेरा नी सका, 2 बजे उठा है कि 3 बजे उठा हुआ। सोंदी कोनी, सोंदी कोनी वा। सो किस तरह, जक तो कोनी पड़दी, सब दिन हांडे बाहर भीतर, हैं? फोन पर लागी रह है, कई बार देख ली, फिर कहेगी माँ तै बतलाऊं हूँ। हैं, कदे कहेगी भाभी का फोन है। इसा के बतला माँ, माँ बाबू गेला बतला तो दिन में बतला, शाम सवेरे कौन सी बात हुई? मन्ने तो इसके लक्षण ठीक नहीं लागते। ठीक तो मन्ने भी कोन लागदे, फिर करां के, छाती फुक्का हो गया, धक्के मारां तो लोग कहवेंगे, आप तो या जानदी कोनी, क्यों इसका तो शर्म है कोनी। इसकी माँ धोरै फोन करया था एक दिन, मखा इसके बाप तै बात करवा दे, ले जाएगा इसने, न्यू बोली खेत में जा रहा है, आवेगा जिब करवा दूंगी, आज बात करवावै है, 10 दिन की बात हो ली मैं। हैं, बोली, कुल्हण लागी, मैं तो बीमार हो रही हूँ चौधरण, चौधरी तै बात कर लियो थारा तै। मखा ल्या करवा दे, बोली खेत में जा रहा है। एक बात बताऊं, वे इसने ले जाके राजी कोनी। मन्ने भी लागे नी वे। उरे फूक दी, बोले पड़ी रहेगी। आए उस दिन के इसने संभालने, के ज्ञान है, कुकर है, ठीक है कि ना, इतनी बड़ी आपदा पड़ जाए नी किसे घर में, तो तीसरे दिन आया करै माँ बाप। और आवे क्यों नहीं, जाम जण का ना ओट जोड़ कर का आदमी दे है, जितना बड़ा दुख पड़ जाए तो संभालनी तो चाहिए। मेरा बाबू और देख ले, कै बार आ लिए, कै बार उठ बैठ दे गए हमने, लेकिन वे कानी भी कोनी जाके। उन्ने न्यू बेरा है, जे एक बार ले गए नी, ओड़े छाती फुक्का हो जाएगा इसका, कोई ना लेण आवे इसने। के करूं बता इब, एकदम तै क्यूकर घर तै काढूं बेटी? माँ। समाज में मुंह दिखाणा है। समाज तो न्यू ए कहंदा रहेगा, ना कोई समाज खाण ने देंदा। ठीक है, किसे की ना सुनो, अपने मन की करो। ठीक है, इस एक महीना और रहण दे इसने, फिर ठा के झोला और बाहर काढ इसने। मन्ने इसके भाई तै जिब भी कही थी वहां, मन्ने कही बेटा ले जा, महीना 20 दिन और सामान हो जाएगा। न्यू बोला कोई बात ना मौसी, उड़ै भी इसी उड़ै इसी आड़ै, आड़ै रही रहेगी, मैं फिर ले जाऊंगा। इसी उड़ै, इसी आड़ै का मतलब क्या होया? के इब्बे तो उम्र भी के है, ब्याह दो, थ्या दो, अगला घर देखो। कहनी पड़ेगी मुंह फोड़ के ना, हैं? म्हारा तो बिठा रखूंगी मैं। म्हारा तो ढूंढ उजाड़ दिया, किसी और का तो बसावेगी। के बसाण की थी चंपा, बसाण की होंदी तो यो इतनी बड़ी आफत म्हारे सिर पर थोड़ी आकन टूटे है, हैं? बसाण आली होंदी तो। देख, किस तरियां हंसदा खेलदा परिवार था, सारे ही सब मनहूसियत छागी, कोई किसे ने देख के राजी कोनी। ठीक है, टंकी के पाणी में म्हैस नुहा दी, इतने ताते पाणी में, अर कहूँ तो फिर ना माँ, मन्ने तो मोटर चलाई थी, आधा काचा दलिया पड़्या, हाथ ला के देख्या, उन्ने रला देगी, रूस अर न्यार बेणा तक नी इसने आंदा, रोटी तो के सेकेगी या। सारे काम आवे, फिर उसका ध्यान कोनी होंदा इन कामां में। जान बोली बना है। आसे पासे ध्यान रखेगी, काम किमे करेगी, ध्यान किते और होगा। आवे क्यां तै कोनी छानी बेणी, घरां के ओड़ै बे कोनी, इतने डांगर राखे गद्दा इसका बाप। अर देख ले, परले पाना में वो कन्यादान का वो आ रहा था, मैंने खुद मैं तेरे बाबू ने, तेरे बाबू बोल्या, मन्ने ब्याणे जाणा, बोला कन्यादान का ले, न्यू करे, मैं चालूंगी, मैं चालूंगी। मैं तन्ने शर्म कोनी आंदी, हैं? कै दिन होए हैं छोरा ने, के कहेगा, चल मेरी तो मजबूरी भी, मन्ने तो कन्यादान का हलकाना था, उदन सोमवीर भी ना था घरां, मैं तू के करेगी? इसके के शर्म है? हैं? चली जांदी, खा आंदी, वो तो मैं लेके ना गई। कना माथा मार आंदी, उबड़ास काढ़ आंदी किमें, हैं? तो बड़ी राजी रहे है या। चुगली चांटे कितने करवा ले, किसे धोरै खड़ी होगी नी, तो मेरी सासू न्यू, मेरी जिठानी न्यू, क्या कहना भाई, घर में न्यू। अक घेर में तो जा थारी बहू मुंह खोल्या जा है, और जो मिल जाए उसे तो बतलान लाग जा है। इसका कोना इतनी भी शर्म। अक यू देवर है, जेठ सै, के बेरा जेठ ने देवर बना के ना खड़ी हो जा। कह दे, मन्ने तो न्यू कह लग गया कि मेरा देवर लगदा होगा यू। मैं तो तू के बतलाओ थी बेबे? तू उसने उरे ल्याई क्यां तै कोनी, ओड़े क्यां तै छोड़ गई है? काम रह रहा था इब। फिर कना बैठी रहंदी, ओड़े दरखत के तले बैठ जांदी, कम से कम गेला तो ल्याया कर उसने। ए, मैं तो इब 2-3 घंटे कोनी आवे। चंपा, मेरा जी घबरा गया गर्मी में। पानी ले जाया कर माँ, ठीक सै नी, सारा काम करवा के कने बैठ के फिर गेला आया कर। न्यू बता, 24 घंटे उसके गेला गेला क्यों करूं? मैं तो साची धोरै 1 मिनट खड़ा होना पसंद नहीं करती, पर के करूं, मजबूरी हो रही है यार। रहना पड़ेगा, जितना इस घर में रखेगी नी, सारे काम करने पड़ेंगे, नी तो नी इतनी ढीली छोड़ दी नी, बाहर मुंह मारदी फिरेगी या। इब कौन सा भरोसा है इसका? तो फिर जल्दी तो क्यों नी, कड़ा काला मुंह करवाओ, उससे पहले काबू कर ले। बटोड़िया में जावे, 3-3 घंटे ला दे। एक दो तांसली गोबर की में कितना टेम लाग है, चार गोसे बनान देनी, और उसने भी गेर के आ जा है। हैं? तो जोर आवे, पाथ दियान, न्यू कोनी पथदा, करया कराया पावे। क्यों सरजे इसने तो? इब न्यू करिए, लत्ते रह रहे हैं ना, मशीन में नहीं गेरने, हाथ तै धुआऊंगी उस पर। धुआ लिए, हाँ। जद ही जाओगी, हाँ, इसने तंग राख्या कर, शाम सवेरे जितना भी काम करवाए जनी। और दूध बिलोण की रही का तार हटाऊंगी, कह दूंगी दूध बिलोया कर, सारा काम इस धोरै हाथ तै करवाया करूंगी। सही है। आ लेगी ना, नासां ते छक लेगी जी, भी आप न्यू कहेगी, मैं अपने घरां जाऊंगी। ठीक है माँ, चल भीतर रोटी बना रखी है, खा ले, उसका चक्कर में क्यों माड़ी हो? रोटी खा लूं बेटी, जी तो ओए बादशाह सारी हाण टेंशन में रह रहा है। या टेंशन कदे ना मिटे, मरे मिटेगी। सही कहे, मेरी टेंशन तो मेरे गेल्यां जागी। छोड़ दे बुआरी ना, आण न हो रही है, वा कर लेगी, चल, खा। वा तो कोनी आवे 2-3 घंटे यार, कोई आ जाएगा नी, मन्ने न्यू कह के बड़ी बहू ने तो नॉलेज कोनी, देख किस तरह गंदा पड़े है। होगी? तू तो उस तै पहले की आई होई, सब ने बेरा, पूरे गाम ने, अक चंपा जितना काम तो कोई किसे की बहू भी ना कर सकती, इतनी सफाई राखे है। तो इब तो राख लियो, सफाई तो राख लियो, और तो देखी जाएगी, और तो काम वा कर लेगी। चल झाड़ू सरका दे राजा। ठीक है, चाल तू भीतर। मेरा बस चाले नी तो सांझ तै पहले इसने घर तै काढ दियो। ये करूं के, या माँ भी कोनी इसने धक्के मार के काढे। मेरी मर्जी तू जाने। ले दे, जा आवा, संभाल आवा किसी ने। डॉक्टर साहब है? हाँ भाई। क्या हाल है? ठीक सै सोमबीर भाई, तेरी सुणाई दे। मैं तो बढ़िया सूं। एक बात थी यार। हाँ, बात तो दो बता भाई, बातें सुणन खातर है। जो तने बीज दुआया था। बीज है? हाँ। क्यां का बीज है? बाड़ी आला दुआया था तने। हाँ, हाँ, दिवाया था भाई। हाँ, तो खेत में बोया था मन्ने यार। हाँ, तो दिवाया था तो बोणा तो पड़ेगा भाई, बहुत बढ़िया करया ये तो तने। लेकिन एक भी पौधा कोनी पैदा होया। अच्छा, बाड़ी जामी ए कोनी? जामी ए कोनी। एक तो थोड़ी जामी हो, ताती है तो बड़गी हो, ताती घणी पड़ी है बगाड़ा। देख, न्यू कहा करें, बोल्या 1 किलो बीज में एक दो पौधा जाम जा तो कोई फर्क नहीं पड़ता। ना, वो कोई बात नहीं, वो तो। ठीक है, तो बिना जामे बरगा है। बिना जामे बरगा है। हाँ। पूरा किल्ला जमा खाली पड़या था, न्यू मान ले एक आधा डोला पे कोई बीज उग गया होगा तो अलग बात सै। अच्छा। नहीं तो पूरा किल्ला जमा खाली। पाणी तो चरचरा नहीं था? जमा मीठा नहर आला पाणी, अपणा यो सुंदर नहर आला आण लग रहा, यो पाणी लगा था। नहर तै बोई थी? नहर तै। अच्छा। हाँ, तू न्यू कह था बोल्या जै खराब हो गया तो सरकारी आदमी ये आऊंगे आगे तै। हाँ, या बात तो ठीक है। मान ले अगर ऐसी कोई दिक्कत है ना, भाई बीज में ही खराबी है, हाँ। तो है ना मैं तेरे गेले हूँ, अर कंपनी आले ने फोन कर देंगे, हाँ। अर दिखावांगे, आके चेक करेंगे, तेरे सारा खर्चा दिवावांगे। तो फिर करा ना फोन है भाई, इब ना तो मैं उसमें बोण जोगा। हाँ। हैं? जब मन्ने किमे बो दिया तो कंपनी आले कोनी मानना कि बा तन्ने बोया भी था कि ना बोया था। इब तो न्यू खाली पड़या है, उसमें हाल पड़ी सै। तड़के परसों लग रहेगी, उन्ने बुला ले भाई, वो माटी का सैंपल और उसका बीजा का कुछ कर देंगे, हाँ, कुछ खर्चा मिल जाएगा। ठीक बात है, मैं फोन करूंगा उसके धोरे। हाँ, ये शाम ने मिला लिए तू उसका। शाम ने मिला लिए। धोरे जाए, ये तेरा तो खास बंदा है यार उस कंपनी में। या बात तो ठीक है भाई। एक तो न्यू है। तो बुलाना पड़ेगा, जे मैंने इसी तरह का बीज दिएगा नहीं तो कंपनी फेल हो जाएगी यार। फेल तो होएगी यार, फिर न्यू होगा, विश्वास कोनी हो किसी कंपनी पे। हाँ तो मेन मुद्दा तो यो है, कोई कंपनी चलाओ है ना तो विश्वास होना चाहिए। और आड़ा 1% भी विश्वास कोनी। यो तो मैं सीला आदमी हूँ भाई साहब, नहीं तो ये मारू उतर उरा के बांगड़े, मेरा खेत में बीज खत्म। भाई देख, इसमें मेरा तो खोट कोई नहीं। देखो, पाछे तो कंपनी तो बीज बनावे है, मैं तो बीच में एक बस सीढ़ी हूँ, बे ओड़े तै लेके तन्ने दे दूँ हूँ। और रही बात, मान ले कोई खामी आएगी, बीज में कमी आएगी, या कंप्लेन आप ऊपर करांगे, इसका सारा हर्जाना भी वही देंगे। हाँ। और दोबारा तो तेरा जो भी है समाधान वो कराएंगे। तो देख, करवाना है तन्ने, अपनी जमीन का बेरा, काली माटी सै, मिक्सर है। हाँ, माटी तो बढ़िया है। पिछली बार मक्का बोया था, कितना बढ़िया मक्का होया था, पूरा गांव में टॉप का मक्का मेरा था। मक्का बहुत बढ़िया था भाई तेरे ला तो। और इब का मन्ने बाड़ी बोई उसे किल्ला में, बाड़ी 1% नहीं हुई, क्यां तै कोनी हुई, बस मन्ने इस बात का प्रूफ और सबूत और मन्ने कंफर्मेशन चाहिए। तेरे वो बिल तो होगा जो तूने खरीद दिया था बीज, हाँ, उसका बिल पक्का बिल है नहीं? घरां पा होगा शायद। हाँ, पा जाएगा, घरां पा जाएगा। अब बिल पा जाएगा नहीं तो फिर आप उन्हें कोन छोड़ा। हाँ। हैं, जो भी तेरा खर्चा लाग्या सारा दिवा दूंगा। और एक बात है, देख, यो फोन भी है ना, टेम पा जे एक बार है ना, तेरी जरूर सुनूंगा, ये तो न्यू चलते रहेंगे फोन तो, है ना? बस भाई, मेरा यो काम करवाए दे, मैं न्याल हो जाऊंगा, उसका बाद में मैं उसमें बाजरा बोऊंगा। ये बाड़ी का टाइम तो रह कोन रहा मेरे भाई। यो काम तो करवाए दूंगा। तो हाँ। एक बात तो करिए, हाँ। इब्बे यो जिक्रा किसी आगे और आगे ना करिए यार, खामखा उस कंपनी की हलवाई हो जाएगी। ये जलता बलता आदमी के ना करेगा भाई? ना, ना, वो तो मैं समाधान करवाऊंगा। एक बात और असल तो वो मेरा फोन ठा ले। और नीचे मन्ने स्पेशल जाना पड़ो उनका धोरे। तै स्पेशल जाए क्या होगा? फोन ठाओ चाहे ना ठाओ, फोन ठाया पाछे के बेरा अगला तो के बहाना बना दिया रे, एक घरां जाए के बात करेगा तो बहाना बना चुका कोन रहे। अरे एक बात बता तू, हाँ। मैं तो किसी आगे ना भी बताऊं, दूसरा मेरे खेत के पड़ोसी हैं, कै घर लागे मेरे खेत में? हाँ, चार खेत लागे हैं तेरे तो। चार लागे हैं। हाँ। चारू के चारू ने देख्या खेत किस हिसाब से बू रहा है, हाँ। उसमें एक भी आना कोन लाग रहा। वे चार आदमी तीन जने धोरे बताऊंगे, तीन के वे छह, छह के फिर 12, पूरा गांव में ढिंढोरा तो मैं पीट जाएगा। इसी बात आपे कोनी होने दिया, आपे चक्की में करना पड़ेगा, उन्हें तड़के बुलाए दूंगा मैं तो। हाँ, तो तड़का बुलाए दे उसने बस। और बुलाए के नै यो काम करवाऊंगा। हाँ, मेरा भामा सांझ ने बुला ले, मैं आज घर आए सूं। बस किसी टाइम पे मन्ने फोन करके न्यू कह दिए, भाई खेत में आ जा। और जे ऐसा ना करेंगे नी, तो आज पाछे उनके धोरे नी जावां और सारे नाटांगे औरां ने भी, हाँ। भाई यो बीज ना ले लियो। सही सै। अच्छा, या बात तो ठीक सै। वो एक काम करिए, शाम नै घर कानी आओ ना, आहो। तो मेरी माँ की थोड़ी दवाई दे के आइए, उसका गोड्या में दर्द है थोड़ा। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, वो तो मैं गोड्डे तो वैसे झटका झुटका गेल मैं ठीक कर आऊंगा, छोटा मोटा झटका लाग रहा हो, कोई ना, बात वो नहीं। पहला एक बार ढकणी कोनी डिग्गी थी मेरी माँ की। आहो। जद रात में तो उधर फोन करा, तू जयपुर था। हाँ, हाँ, बाहर जा रहा था। हाँ, तो वो ढकणी डिग्गी थी। वो ढकणी की वजह तै, डिगण की वजह तै, इब जिस तरह पे गर्मियां में तो दर्द सा महसूस कोनी होंदा, जो भी ठंडा पाणी गेल नहा लिया या ठंड होगी ज्यादा, तो वा गड़बड़ करण लाग जा। कोई बात नहीं, मैं संभाल आऊंगा। हाँ। फिर भी तू निफरा में रहो, आज शाम तक मैं उनका करके तड़के आ जाएंगे, हैं? हाँ। टेंशन फ्री रहो। तू यो काम करवा दे मेरा बस। ठीक है, ठीक है, ठीक सै, हाँ। कोई बात नहीं, टेंशन ना लीजिए। और आज ये शाम नै घर कानी। आ जाऊंगा मैं। ठीक है। जरूर आऊंगा भाई। ए, मेरा रिया बात तो, मन्नै तो टेंशन होएगी इस बात की, तो चिंता ही घणी होएगी। के ले आई थी मैं? पाणी ले आई हूँ, दाल रांधूंगी। दाल बनाओगी इस बाल्टी में? बाल्टी में क्यों, पाणी ले आई हूँ अपने नलका के, उसमें दाल कोनी गलती, कृष्ण का तो ले आई हूँ। लेकिन बंटा बंटा है, ले जा रही, इसमें ले आई है। हाँ, सिर पर उठा ही बंटे, तन्नै तो मैं 16 साल की लागू हूँ, बहू के ऊपर तो बसा नहीं दिन तेरी का। जग ले जा, फिर जग में घाल लिया और है। जग ले दालें बनानी है ना, थोड़ी है। दुखी होई सै गर्मी में लटका। ना न्यू बता, उस बहू नै काम नहीं बता सकदा? मेरी तो वा सुनाई नहीं करती, हैं, महाराणी बनी सुत्ती पड़ी रह है, एक काम का हाथ नहीं लांदी। मन्नै कौन सू, महाराणी तो कड़ा बना सै बेचारी, उसको बुखार हो रहा है और उसनै दवाई दुआ दे जाके। ओहो, बुखार हो रहा है, तन्नै क्यूकर बेरा पाट्या उसका बुखार हो रहा है? तो घर में की जी अच्छी बात करे है, घर में आदमी जितने रहेंगे ना तो बेरा तो लाग ही जा सै, के तकलीफ है के नहीं। उसने तेरे कान में फूंक मार दी के, अक बाबू मेरा ताप चढ़ रहा है? काम करण की मारी मक्कर भरा सा हुआ, उसका कुछ ना हो रहा। ओ तेरा भला हो ज्या, ये तो करया कर दी सारा काम, बता के कोन करया उसने? बड़े पहाड़ तोड़, काम तो वाए करे सै। पहाड़ तोड़ दिए उसने। तन्नै तो उसे का काम दिखा, म्हारा सासू बहू का काम ना दिखता, जो हम 4 बजे उठा और रात नै 11-11 बजे हमने। तो न्यू बता स्याणी, हारी बीमारी आंदे के बरस लग गए हैं, के रखू आनी आ ज्या। हारी बीमारी आ तो जा, पर आ तो कोनी रही, वा तो झूठ बोलै है। या तेरा खाई पट्टी खोल ले, वा कितने झूठ कोन बोलती, पर बहू घणी होगी ना, फिर लेने देने पड़ जाए, मुश्किल हो जाएगी। क्यों, हमने के लेने के देने पड़ जाएंगे? मर जा तो पीछा छूटे। अड़ै खामखाई में गल का गांठ बन रही है हमारा। न्यू क्यों बोल रहा है? उसका तो पहले भगवान रूस रहा सै। उसका के रूस रहा? भगवान तो म्हारा रूस गया, उसका के बिगड़्या सांडनी का? वा तो तड़कै चली जागी, ब्याह देंगे उनके घर के दूसरा उसने, दूसरा नया खसम मिल जाएगा। स्याणी, उसने जाणा हो ने, तो कदे की चली जा रे। वा तो जमा साफ नाटगी, वा तो न्यू कह सै, बाप के घर तै डोली उठी है, आड़ै तै तो मेरी अर्थी उठेगी। कहण में अर करण में स्याणा घणा फर्क हो सै। इतनी बेवकूफ ना है वा, मौका मिलते एक साथ दिखा दूंगी तन्नै, एकली ए भाजी पाओगी किसे दिन। हाथ धो के गेल नहीं पड़्या करे, ठीक सै। वा भी इस घर की इज्जत सै, बहू सै। मेरा छोरा ले आया था, भाज की कोनी आ रही, पर भगवान नै प्यारा हो गया तो बाकी कड़ै पड़े बेचारी। तन्नै तो आ बड़ी बेचारी लागै है, अर जो मैं सच्चाई कह रही हूँ, उसनै तू झूठ मानै है। एक काम का हाथ लाकर राजी नहीं, धड़ी पक्का टिक्कड़ खा के ना, अर सैं सैं सोवै सै। अरे खाओ तो की घर में हैगी, कमाओ भी इस घर में ही सै, बाहर थोड़ी ये क्या हो सै। घी बिना तो रोटी कोन्या खांदी, ना तो टूक भी अच्छे ना लागै, जिस पे इतना बड़ा पहाड़ टूट जा। अरे बेरा सै मन्नै किसे घी खा सै बेचारी, किसे तू धरै सै, लोंदे घी की उसके क्यों खा, क्यों आलम परसों भी चूरमा बना रही थी, हैं? किलो पक्की रोटियां का चूरमा बना रही थी। तन्नै खाया था? मन्नै क्यों खाया था? फिर? देखी थी मन्नै खांदी, मग्गा भरी दूध का। ते ये तो कुत्ता बिल्ली आली होगी। न्यू कह मन्नै रोटी आच्छी ना लागदी, मैं तन्नै क्यों रोटी आच्छी लागेंगी? ले खा लिया ना, तो ठीक खाए, घर में खाया सै। न्यू मान ली इस बात नै। जिब न्यू बता, जो गां दूध ना दे ना, उस तै न्यार गेरना मेरे बस का कोन्या। इसनै कह दे, न्यू कह आड़ै तै जाती रहो, ना खामखाई धक्के लागेंगे, जिब भी तो जागी या। देख स्याणी, मेरा तो मुंह पाटे कोन्या, अर मैं तो कहूँ भी कोन्या। बेटी बना के ल्याया था, बेटी ही रह गई। तो ले मैं मार दूं धक्के, बीच में नहीं बोलेगा। तो क्यों मारै सै धक्के? और आप तो या जावै कोन्या, ना इनके घर के बेरा लेंदे, अक ले जावै। जी ते दो रोटी तेरे बाणा खा, हरी सै, काम भी करे है या? हाँ, काम करे है या बड़े। कई दिन होए म्हैस खो दी होंदी, हैं, जोड़ा काट दिया उसका, अगले घरां चली जागी, घरां आई नहीं, के बेरा किस तै बतलांदी रहेगी, और वा केरा कड़ा पाई है। बोले तो घर में किमें नुकसान हो जाए, बोले बहू के ऊपर बोले कोरड़ा बरसेगा। बहू के ऊपर क्यों? या घाली थी म्हैस खोलण। अरे तू गेल पड़ रही है, फिर तू लिया और म्हैस ना। हाँ, सारे काम मैं ये कर लूंगी, मैं 16 साल की रह गई। मैं लिया। था तू, भिवानी जा रहा था। फिर बता, खामखा गेल पड़ी है, घणा गेल नू ना होया करे, ठीक, सदर की ढाल। घी बेचूं थी, नू बोली घी ना बेचिए मामा, के करेगी, खाण के काम आ जाएगा, मैं दो पीसे काम कोनी आवे। कती नाटगी, हैं? वा तेरी भाभी भी नू बोली, तेरे तो घर में बहू के चाल है, के बोलती उसके आगे? फिर उसने नू कह दियो, थोड़ा घणा राख ले, रोटी चपड़न ना, रोटी सूखी खावांगे, धक्का भी कोन्या। क्यों? क्या बात कह दी होगी? बिलों तो रोज सै, लिकड़े तो रोज सै। बस तो फिर। इसी साफ साफ जवाब दे दे ना, न्यू देखती कोई बाहर का आ रहा है, भीतर का है, के बात सै, बात तन्ने कहनी चाहिए कि ना कहनी चाहिए। अर तन्ने सारी बात उसकी बढ़िया लागे, चाहे घटिया कह दियो। अर मैं अच्छी बात भी कहूंगी ना, वा भी बात तन्ने बुरी लागे कती। वा डूबोड़ी बात कहवै कोन्या, वा सोच समझ के बोले सै। नू कोन्या भाई, मुंह में आई वा ए बक दी। इस घर में सारा हिसाब किताब तो सै। इस घर में समझदार थम सुसरा बहू रह गे, और तो बेवकूफ बस हैं आड़ै। तेरी आरती तो कर ल्यूं, तेरे कह्या मान ल्यूं, जित मैं तन्ने अच्छा, हाँ। ना मैं भी भूंडा लागूं। आरती तो तन्ने मेरी कदे जवानी में ना तारी, इब के तारेगा, हैं? मेरा करया कदे आगा आया कोन्या तेरे। दिन रात खेत में कमाई, डांगरां का भी, कह बालक भी, बिरान माटी राखी, मेरा तो कदे काम दिख्या कोनी तन्ने, बहू का बड़ा दिख जाए। एक बगड़ में को झाड़ू काढ दी, दिख गई, हाँ ले भाई, बहू ने सारा काम कर दिया। कमावै तो तू भी सै, कंधा कंधा मिला के ना चाली सै खेत में, नू थोड़ी सै, यो ढूंढ नू ही बन गया। मैं तन्ने कुछ काम कोनी कर दी। न्यू बता, दुनिया की बहू ना बाड़ी नुलावा है, इसके कट रहे हैं, अकल भी सै या, नुला नहीं सकती। एकली जाके या। ले जाके शीशम तले तो मैं भी बैठ जाऊंगी, कसोला तो मेरे को कोनी बाजे। जान की हाँ तो भरो, न्यू कह मन्ने तो पकड़ना है कोनी आंदा, कसोला क्यूकर पकड़्या करे हैं। सारे चालोगे, या भी चाल पड़ेगी, इसी बात ना है। चालोगे, तू उठा ले फिर बराबर में कसोला, मेरे तो बस का कोनी। एक दिन इसने हाथ में चढ़ा दियो, कटवा दियो, इसने ले जाएगी ना। हाँ, हाथ में कटवा दे, क्यों चंपा भी तो नुला करती, इब चंपा भी लागी कहण, अक वा जागी तो मैं जांगी। हाँ, खरबूजा ने देखे, खरबूजा रंग बदले आया करे, तो कहवेगी। कहवेगी के फिर सारी उम्र एकली क्यूकर करेगी? हैं? खाण ने तो चंगा चाहिए, अर जो मुंह तै आवै बोल दे, अर काम करदे हाणी पीछे पीछे हटे, तो अगली कत्ते ही बर्दाश्त करेगी। कर चाल, चल, कर चालां खेत में, सारे जणे चालांगे। हाँ, सारे जणे चाल। कसोले तो बतेरे धरे, पर मेरे बस का ना है। जब तेरी बहू ए जवाब दे है, तो मैं रह रही हूँ बाड़ी में। चालांगे तो। ठीक है, 1 बजे आवांगे दोफारे फिर। हाँ, तू तो तेरा जी करे तो 3 बजे भी नहाण दे, मैं कोना जाऊँ। एक किला ढा मारांगे साथ दे दो। मैं जाऊंगी तो शीशम तले बैठूंगी, मेरे बस का काम नहीं है। अर ना थारी रोटी पो के ले आऊंगी, अर ले जाइए दोनों बहुआं ने, अर सोमबीर ने, तू भी चला जाइए। ठीक है। शीशम तले भी क्यों, के करे, क्यों दुखी हो सै? रोटी ले आऊंगी थारी। तेरे पातरे रेत में बड़ेंगे, हम तो आड़े आके खा जांगे, ठीक है? न्यू तो देख लूंगी कौन कितना काम करे सै। हैं? कितना मारेगी उड़ जाके, किसने कितना काम करया है। ना फिर आके मेरे सिर पर चढ़ दिए सूध्या जूतियां, तू तो घरां सोवे अर हम बाड़ी नुलावां। सारे आदमी एक सा भी काम ना करया करे, कोई घणा भी कर दे, कोई थोड़ा कर दे, कोई दो रोटी भी खा लिया करे, कोई चार भी खा लिया करे। अच्छा, मेरी सुन ले बात, मन्ने 500 रुपये दे दे, मन्ने तड़के घरां जाणा है, मेरे भाई का फोन आया था। इब के कहेगा वो? के कहा करे, साल तो ऊपर हो गया, मन्ने न्यू कह चक्कर मार जा। और आड़े रे? के आड़े ये दो दो बहू रही रे। बहू उनके भी यार, इसमें के कड़े माम्या गई। फिर बहू आण का के मतलब होया बता, अपने घरां भी कोन्या जाऊं। तेरी बेबे बड़ी तीसरे दिन झोला ठा के ना आई खड़ी रहे। तो ये तो गई थी 6-7 महीने पूरे। 6-7 साल हो गया, दूसरी साल लाग गई मन्ने, तन्ने तो 6-7 महीने लाग गए हैं। ले जी, क्यों झा झा करे सै, ठीक सै। झा झा करे है। 500 चाहिए, 1000 चाहिए, दे दूंगा। घरां जाण की कह दी मन्ने, आ तो झा झा करे है। ना दो सूट देंगे वो खामखा, आड़े पैर ले चले आएगी, दुबाल्या में पाणी बबलू का। अर जे दो भी ना देवां तो जिब कोनी आवा जावा अपने घरां। हैं? बता सूटां की के बात आगी इसमें? काम तो तेरे घर में करूं अर सूट पारूं इब अपने घर के, बूढ़ी हो रही हूँ। ठीक सै, चली जी, ठीक सै। बना ल्यूं इब दाल। कौन सी बनानी है? ना आड़े छोंक दे। कौन सी बनाऊं? ये बता, ये तेरा फायदा होगा के, हैं? भीतर एक भी गिलास कोनी। तो बेबे, धोऊं सूं, मेरी तबीयत खराब हो रही है। तेरे कितने गोली को ना, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो। तेरी तबीयत खराब है, तू जावे क्यों कोनी छोड़ के इस घर ने? कित जाऊंगी मैं, नू तो सोच ल्यो एक बार तम। के सोच लिया? कुआ चेहरा किमे देख ले, तेरा घर बार कोनी के? मेरे माँ बाप बीमार सै बेबे, मैं कित जाऊंगी? मरे तो कोनी नी, जाके छाती पे बैठ जा उनके। इब तो मेरा यो ही घर सै, इसमें ब्याह ली आई थी, अर आड़े तो मेरी अर्थी जाओगी। वा भी कोनी जांदी, एक दो नै मरवा के फिर जाओगी। कोनी मरे तो, वो मरया मेरा देवर है, इस तरह से तू मर जांदी। फिर मेरा हाथ में सै के, के मन्ने मारया सै? तम ये ताने मेरे तै क्यों देव सो? ठीक देवां, मनहूस है तू। जिस दिन तै इस घर में बड़ी थी नी, नुकसान पे नुकसान, नुकसान पे नुकसान, और आखिर में मेरा देवर नै खा के मानी तू। भीतर एक भी रसोई में गिलास कोनी, किसका पानी पीऊं मैं? तो बेबे, मैं मांजूं ए थी, मन्ने चक्कर आण ने हो रहे थे, मैंने सोचा थोड़ी देर आराम कर लूं, फिर कर लूंगी। ओहो, मांजूं ए थी, एसी में सुआ दिया तन्ने भीतर, आराम करके फिर लाग जिए काम के। मन्ने तो किमे नहीं एसी की जरूरत। तो क्यां की जरूरत है? छोड़ दे म्हारा पेंडा, चली जा इस घर ते, जीण दे सुख ते। बेबे, ईब तो इस घर ते मन्ने जे कोई लेके जावैगा ना, वा मेरी मौत आवैगी। मौत तो आवैगी, फिर न्यू कोनी बेरा, तन्ने आवैगी के म्हाने। तन्ने कितना ही किमे कह लियो, तू इतनी ढीठ क्यों हो रही है? न्यू तो बता दे, म्हारी बातां का कोई असर कोनी होवै तेरे ऊपर। तो बेबे, मैंने के कर दिया? ये कासण ही मांज लूंगी, के बात होगी? सवेरे का करया के है तन्ने? माँ के कह के गई थी तन्ने, रोटी सब्जी बना दिए, बना दी के? बना तो दी, इब और किसकी बनाणी सै? अर रही बात बर्तनां की, इब धो दूंगी। तू न्यू किस तरह बोले है? स्यान करे काम करे तो। इस घर में रहोगी नी तो सारा काम करना पड़ेगा, अर आगू आगे तैयार रखा करे। तो बेबे, मैंने तो कहा है कोनी कि मैं काम कोनी करती, अर ना मैं किसी बात का स्यान दिखांदी। तू नाट बणी जा, तन्ने नाटण कोनी दे। कद सी नाट दिया बेबे मैंने कोई काम खातर? सारा काम आगे ते आगे तैयार रखूं तो भी नू कहण ने मिले कि तू किमे कोनी करदी। बड़ी जबान चालण लागी तेरी तो, भूल गई तू, छोटी है मेरे ते, क्या बतानी पड़ेगी? बोल के जवाब ना देओ, जद नू कह देगी, बोलदी कोनी, बतांदी कोनी, अर जब बोल के कह दूं, तो जबान चालण लागी। एक बात बता, वे कपड़े सारे धो के उनका प्रेस करी थी कि ना? मन्ने आज पहर के जाणा है। प्रेस उनका न्यूंदा आ रे, कविता रे। प्रेस करके तेरी अलमारी में धर दिए बेबे। ठीक करे यो काम तो, एक आधा काम तो ढंग से कर दे। ने धोए पावै नी, तो मशीन में गेर के तन्ने धोऊं आज। आई समझ में? और के करना सै, मन्ने बता दिया करो, जो मन्ने दिखे वो तो मैं कर दूं सूं। तन्ने तो बेरा ही कोनी, बालक है तू तो, घर के काम का ज्ञान कोनी, के करना के नहीं, बता के करवावांगे। घर का काम तो करूं ही सूं मैं। बाहर का करेगी और? बाहर का किसका करके आऊं? तन्ने सारे तो काम खराब कर दिए। खोलड़ी ढंग से तन्ने दूध देवै थी, उसने टेम पर कदे कोनी री तन्ने, नाटगी वा दूध तै। तो बेबे, इसमें भी मेरा एक कसूर सै के? तेरा कसूर है, तेरी छाया पड़गी उस पे। जिस जिस पे तेरी छाया पड़ेगी नी, वो सारा काम खत्म होगा। इस मनहूस मुंह ने नी, न्यू ढक के राख्या कर, ना उघाड़्या कर सबके स्यामी। तेरी छोली पड़ जाएगी मेरे बालकां का भी। ठीक। दबा ले, पड़ ले तले ने। मेरा के कसूर सै भगवान, जो भी आवे मन्ने सुना के जांदा रहे। बेरा नी मन्ने भगवान ठावैगा, वो भी यो दुख देखण खातर मन्ने आड़े छोड़ के चल गया। किस किस के ताने सहूं मैं। के रूप न्यारे। हाँ भाई, के ताबीज बांधा सै इसका? के माने बाबू, इसकी रस्सी रस्सी लिपट रही थी। अरे जिसका से लिया था उसका दिया। आपां ने ले लिया यो। इसमें फट्टे फट्टे गिरवाए के, अरे खेत में तो कोई किमे ल्याणा होगा तो इसमें घेर लिया फट देने ही। इस तै बढ़िया वो दूसरा रहा यार, वो पतरा लाग रहा सै, सुथरा मजबूत आला, वो ले ले इस तै अच्छा। बाबू, यो पुराना लोहा है, टूटा कोनी तावली सी। और उसके तो ये ज्वाइंट एक दिन में लिकड़ जाए, इसका तो ऊपर भी ज्वाइंट है, नीचे भी ज्वाइंट है। ले, शायद तो सही ठहर है भाई। हाँ, काम की चीज है, दे ली है मन्ने। भाई, और सस्ता भाव में खाएगी। वा तो ले ली। इसने भीतर खड़ा कर दी फिर इसने। क्यों? यो गाम कोनी छोड़ेगा, दुनिया जोड़ ले जाएगी, फिर उन्होंने कहा, ओड़ा खड़ा करया था भाई, और तो जोड़ लिया, और तो जोड़ लिया। तो यो काम कोनी, फिर जोड़दा हांडी जाएगा यो। कोई ना बाबू, एक आधा काम आ जावांगे तो के दिक्कत सै? लोग अपना काम आवेंगे पाछे। नू कहण ने तो है, हमने भाई यो सामान दिया था, तो आज हमने इसकी जरूरत सै, यो दे दे मारती। अर जा पे भीतर धर के बैठ जावांगे, तो लोग नू कहेंगे घमंडी आदमी सै। घणा बड़ाई का टिक्का ना लिया करा, ठीक सै? रास बार बार कोनी आवे। ठीक है। चलो ले, ताम कहो तो भीतर खड़ा कर दूंगा, और तो क्या दिक्कत है। बाकी इसके वो जाम जाम मरवा के लानी पड़ेगी यार, तबांगी हो रही है, और एक और सी तबांगी हो रही है। वो तो ले ठीक सै, किमे दिया आया तो। दो फट्टे मरवा दूंगा, तीन लागेंगे इसमें दिखाना। हाँ, तीन लागेंगे, किमे लाई जाएंगे ले। अगले ने तो ये रस्सी ही मार राखी थी, ये रस्सी हम तो कोनी सुहाव सिस्टम। आड़े का भी लगवा ली पाती पुती, कोई चीज आगे ना लिकड़ के ना धरी जा। जितना ही पानी लेना पड़ जाएगा, ये खेत में तो ड्राम ड्रूम टेक दे। ना, ड्राम तो सही है इस पर लेवल के हिसाब से, बाकी इसमें बंग मंगरा है। वो गुग्गा तो जाएंगे या जगह मार के पाती लाई जाएगी, लिकड़ा कोई कानू। कोई ना, लगवा लूंगा। हाँ, मत किन जाए तामी पे? मैं तो नूने बैठ्या था, नूने उनका सतबीर का, होक्का पीऊं था बैठ्या। अच्छा। हाँ, जिब मैं देख लिया, मैं यो बयान के कर रहा है, किसका के लिया है। मन्ने तो एक खबर और सुनी बाबू, सतबीर का। के हो गया? उन्होंने कहा, बोला, बहू भाजी हो चुकी इनकी। भाजगी तो भाजगी, अपनी के सै। फिर भी तेरा तो घणा खास है। यो भाई कुत्ते भी आड़े आ गए, मैं भर तो नहीं गया इसमें। कोनी भरया? हैं? नहीं भरया। बाकी न्यू कहा करते, बोले, म्हारी बहू तो इसी है, म्हारी बहू तो इसी है। और आज मन्ने तो आड़े बतावैं थे, वो साला मीनू वाला कोनी टिंगर, कलिया, वो कहता, बोल्या, तेरले बाबू का यार सतबीर, बोल्या, उसका छोरा की बहू भाजी। उनका लड़ाई लुड़ाई हो गई थी दोनों लोग लुगाइयां में। अच्छा। अरे वा कह के न गाम चली गई, मैं उन्हें के बैठा था। ले तो वो, और आसी उसने कहा, भाई बुला ले गया, फोन फान होए सर, वो गाम जा रही है, उनने बेरा पाड़ लिया। अच्छा, अच्छा। सारा काम तो, यो तो तने बेरा सै ना, काम किसा सै। यो तो झूठ बोलना तक वो है। बेरा कोनी, पूरा गाम में हो रही, बोला, भाजगी, यूं करगी, फलाण करगी। यो गाम इसा सा झूठा सा, सौ झूठा, झूठा। यो झोटे में भी वाई दिल्या होता, उन्होंने ना फलाना झोटा ब्याह सै। एक कह देगा, फिर सब काम करण लग जाया करे। फिर न्यू दे, हाँ, सच्ची सै भाई। फिर टूम ले जाने की जरूरत थी उसने? न्यू कह टूम भी लेगी सकती है। अरे टूम टाम तो लेगी होगी भाई, तन पे लड़ाई माचा बस तो टूम में ले जा, पैसे ले जा, और के ले जा। हैं? जाणा हो ना बापू, तो टूम को ले जाया करे। मान ले को लड़ाई होगी, छोटी मोटी होगी घर में, तू रूस के चली जाए। तन्ने कौन कह गया टूम टाम लेगी? मैं तो बैठा था, बैठा, मैं तो किसे ना कही भाई। वो ही बतावै था, कली आला ही। बोले, यार मुंह में आई बात है भाई। और क्यों किसे जिक्र करा थी? ये है कि इसमें के बन जाया कर भाई, न्यू कहा कर, काम तै काम रखना चाहिए। सही कही है बाबू किसे ने, एक मुंह तै लिकड़ोड़ी बात, आगले 100 मुंह आदि पहुंचे तो लाख हो जाए। अरे लाख तो होणी सै, लोगां तो स्वाद आओ किसी को दान दिया नहीं। हाँ। और वा बात सै, गरीब की तो बेटा सारे कह दिया कर, अमीर की कोई ना कहे। कोई ना कहे। न्यू बेरा जाड़ा मार लगा के ना। हैं? ना, ओड़ा नाई वाली दुकान में बैठे थे हम। वो वहाँ सुबह बाल कटवाया, फिर ओड़ा भीड़ ज्यादा थी, मैं आया उल्टा। तो उस टाइम पर बात चल रही थी, क्यों खोखला कबार तो अपना नाई की दुकान नहीं हो सै। भाई, नाई की दुकान में तो अखबार लेने की जरूरत ना होंदी सै। हाँ। कौन सा देश विदेश की, गांव की, गुआंढ की, हैं, घर भी दिखी, पूरा, पूरा अखबार, वो ना समझ ले, अखबार हो सै नाई की दुकान। हाँ। उस पर पूछ लियो, सारी खबर मिल जाएंगी। सारी। या बात सै। देख ले। हैं? मेरी माँ भी न्यू कहती, बोले, गाम जाके आऊंगी मैं। वा मेरा आगे भी कहती, मैं तो कहूँ था, हाँ। जाया। जाओगी तो भाई, आ जाएगी फिर, नूली मत मिल के आऊंगी, एक साल, साल, साल हो गया। तो घर कानी भी ध्यान देखना पड़ेगा बापू। ये मेरी माँ उड़े चली जाएगी, हैं? नीना या खुद बीमार हो रही सै। अर वा, उसका तो कहना है कि ना तो काम करके दे, ना किसी की इज्जत करनी आवे उसने, ना किसी का बोलना आवे, ना मुंह ढकना आवे। भाई मैं बताऊं, भाई गेल ना दबा करो, तेरी माँ भी गेल दबाओ उसको होगी। ठीक सै, प्यार तै काम करवा लियो, उसमें किम बात कोन्या। प्यार तो कितना है, प्यार तो करवाऊं बाबू। मान लिया भगवान ने सोच ली, भगवान ने म्हारे गेल यार बात कर दी, उसकी तो पूरी जिंदगी पड़ी थी। वा क्यां तै कोनी गई अपने घरां, किमे न किमे उसने उरा दिखे सै, ज्यां तै कोनी गई। के दिखे सै बेचारी ने? दो रोटियां की मोहताज है। हाँ, दो रोटियां ही कोनी बाबू, अपने किल्ले दिखे हैं। न्यू बेरा सै 27-28 किल्ले बोए हैं, आधा हक मेरा बांडा होगा, उस हक का खातर बैठी सै वा उरे। और जिस दिन वो हक उसका हो गया, उसे दिन देख लिया, तलाडा लगा होगी, किसी न किसी ने लेके भाज जाएगी। नहीं, भुंडली क्यों सुना मेरे पे? ना भाज जाई तो है ना, धाम बगा दियो भाई। मैं तो बाबू उस तै मुंह खोल के बोलदा भी कोनी। तो बोल पड़या कौन, कौन नाटस है? काम सा तो बोल्या जागा घर में भाई। मैं तो चुपे रह लूंगा आप। न्यू कह सै। बेरा न भाई, एक तेरी माँ भी न्यू उसके बारे में बहुत कहो सै, तू भी भाई गेल पड़ रही हो। बाबू गेल पड़ना कोन कहा करे इसने। अच्छा की बात कह देना तो सब ने न्यू लागे है, भूंडा बोल रहा है, उसका गेल पड़ रहा है। हम तो साची बात बोला हाँ, साची बात के सही पे पहाड़ जैसी जिंदगी पड़ी है उसकी, कुकर काट लेगी भाई एकली उरे। तो या हमने तो सारी बात कर ली, बेटी ला छोड़ आऊं ना, तो के करे? के कहण लाग रही? बेशरम, और शर्म। बेबे, इसमें वो सामान धरू थी। के बेबे? तन्ने न्यू बेरा इसमें पूजा पाठ का सामान है, अनसुच्ची। अनसुच्ची ने मन्ने के माणस मार राखे सै, जो इसका हाथ कोन लाणा। तू रांड है, रांड। तेरे जिस पे भी हाथ लाग जे नी, वो एक में शुद्ध हो जे। बेबे, मैंने के अशुद्ध कर दिया? और वो तो बाबू ने कह दी थी, ज्यां तै मैं इसमें सामान धरूं थी। अच्छा, बाबू तने कहेगा, शर्म आवे के तेरे में? तू, हैं? तू के करके छोड़ेगी तू? के करके छोड़ेगी? हैं? बेबे, हाथ तो ना मरोड़। मरे, मरे के तू? बाबू ने कही थी, नहीं तो मैं आड़ै आऊं ही कोनी। बाबू पे ना लगावे, ना नाम लेवे किसे का। जाणूं मैं तन्ने चंगी भली। बाबू ते पूछ ले चाहे, मैं बिना पूछे किमे काम का हाथ भी लाऊं? अच्छा, बिना कहे तो तू किमे काम करे ही कोनी। बाबू तन्ने न्यू कहेगा, क्यों घर में और बहू कोनी, पूजा पाठ तू करेगी? बाबू की डेयरी धरी थी बाहर, नू बोला इसके मां धर दिए। इसमें डेयरी है, इसमें देखिए करो, मुंह खोल के देखिए, इसमें डेयरी है, इसमें डेयरी है के? आड़े धरी है यारी। इतनी झूठ ना बोले, ठीक है नी? बता दूंगी तन्ने। तो बेबे, मेरा के कसूर है, नू तो बता दे। घणी हवा में आगी तू, सुधरा कोनी तू। तेरे एक दो मार, कोनी सुधरा तू। बेशरम। बोल नहीं मरे के तू। खड़ी हो, खड़ी हो, फंडन, खड़ी हो। खड़ी हो जा, खड़ी हो जा। तू मारे क्यां तै है? आरती करूं तेरी? धोक मार लियूं बिठा के। आगे तो किसे चीज के हाथ को लगाऊंगी। अच्छा, पूछ के हाथ लगाओगी? हैं? पूछा है कदे काम करया जद कोई? तो बेबे, गलती होगी, आगे तो कोनी करूं। तो इसका मतलब नहीं, सब दिन न्यू ताक झांक करे। कल परसों माँ के रुपये खोए थे। वे पीछे, तेरे कने, तेरे कने नहीं, तेरे कने नहीं। मन्ने किसे के रुपये कोनी चोरी करे। तू न्यू कर, न्यू कर, बता तू। बता, कड़ै वे रुपये? मन्ने कोनी बेरा, ना मन्ने रुपये लिए। खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, खड़ी हो, निकल। इस घर तै कोन जाओगी? बेबे, मैं जाओगी तो? कित जाऊंगी? जाओगी, तेरे तो देवते भी जाओगे। न्यू कोन माने तू। बेबे, नू तो सोच ले, मैं कित जाऊंगी? मेरे तो माँ बाप भी बीमार सै, ना मेरे भाई भाभी। अच्छा, सारां ने तू खागी, इब किसने खाओगी? मेरा रह रहा कसम, उसने खाओगी क्या? मैं आड़े रह लूंगी किते कूण कचूण में, मन्ने बाहर ना काढ, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं। अच्छा, तन्ने कूण के भीतर राख लियो, मैं लिकड़ ज्यूं इस घर तै। ना बेबे, तू कित जागी? किते जाऊं, किते जाऊं, तेरे के फर्क पड़े है? म्हारा तो जीना हराम कर दिया। मैं लिकड़ूं इस घर तै, लिकड़ूं इस घर तै। बेशरम। बेबे, मैं तेरे पैर पकड़ूं। चुप हो जा, ना हाथ लगा मेरे। कह दिए थे ना, कान खोल के सुन ले, इस घर में नजर आ गई नी, मेरे तो बुरी कोई नहीं होगी। बेबे, नू करण लाग रही थी मेरे गेला, मेरा कसूर तो बता दे। तू ना बोले, इतनी आगे तो ना बोले। कौन है तू? कौन माने तू? कौन माने? कौन माने? कौन माने तू? बेशरम, सुन गई, समझ में आ गई? आऊं नहीं, इतने इस घर में नहीं पानी चाहिए। भगवान, मन्ने इसी जिंदगी तै अच्छा ठा ले तू, तेरे धोरे बुला ले। ये रहा, नुक्का का छोड़ रहा है, खाओ। सोमबीर। हाँ माँ। तू लाग रह्या करण। हाँ। वो पूजा ना कर दे, क्यों दुखी होया करे बेटा? कर दे तो माँ, मन्ने तो करणा ही कोन पड़ा रे। भाई, तम कंदे भी तो कोन्या, आप भाज ल्यो काम कानी खसमबीर। न्यू चंपा लागी रह, न्यू तू लाग्या रह है। ए, मैं कहूंगा के ताम कहंदे तो अच्छे भी लागो, मैं कहंदा भुंडा कोन लागूंगा? क्यों, तू के घर में कोन रहंदा, तू के जेठ कोन लागदा उसका? बस यही तो दिक्कत सै, मैं जेठ लागू हूँ, मैं किमे बोल कोन सकदा। बता। जा आज मैंने बोल दिया है तो गांव समाज वाले न्यू कहेंगे, जेठ लागे था अर के बोल्या उसका आगे। उसका सै किसे की शर्म है, जेठ की सुसरे की, तो काम भी नहीं बता सकते थम। माँ, जिस आदमी का शर्म ना हो ना, उस आदमी के बोलने का कोई फायदा नहीं। समझदार इंसान ने समझाया करे हैं, बेसमझ ने के समझावे? या खल उसमें ब्याही है के, सरसम की खल में ब्याही है के, वा बिनौले आली ब्याही है? या तो वो थोड़ा पड़्या था, हूँ गेरा भी तो बेहूंगा भी, ये कोनी है। भाई, इसमें ऐसा ना देख, नहीं कर, नई झोटड़ी ले ले। नहीं। इब या बुढ़ी होगी। तो फिर के बात होगी माँ, पूरी जिंदगी इसने दूध पिया है अपने ती, हैं? जा अपना ठाण में अपना दम तोड़ देगी, तो अपने भाग सै। ये बेचांगे, के बेरा कौन सा कसाई कड़ै ले जाएगा, इसने कड़ै काटा और कड़ै बाढ़ेगा। कसाई अपना क्यों देवे? ऊं देख ना, जितने की थोड़ा बहुत की जांदी हो, ताजी ब्याई ले लेंगे, बाग गर्मी में बहुत दिक्कत आओगी दूध बिना। तो अपने के टेंशन लग गई माँ, थोड़ा हक तो या चाट खावे, असल में तो चाट भी कोन खांदी, इतनी शुद्ध म्हैस है, हैं? एक छाबड़ी इसका पड़ जाएगी तो अपना किमे घाटा कोनी होना। अरे बागा चंपा का सै आसा मेद सी, घी भी चाहिएगा, बाहर के घी की तो कोई से नंदे कोई ना। कोई ना, फिर ले आवांगे, और आ जाएगी माँ। फिर यो कहना के जरूरी है तने या बेच दिया पे? फिर न्यू ए थी, मखा फिर दो दो का किसे किसे पे बनता ना, और ना भाई तन्ने बेरा है। एक चंपा कित अड़ाऊं उसने, घरां अड़ाऊं, खेत में, डांगरां में, मेरे पे इतना बनता नहीं बेटा। एक बात तो सै माँ, तै ना अपणी भैंस ने तो बेचण लागी। अर वो आजाद खंड आली वा रागणी गौ माता आली सुणे तू, दित तो रोण लाग जा है। अरे भाई, गऊ की तो पूजा होवे है अपने हिंदू धर्म में बेटा। फिर वा तो होवे है, वो तो उसने तो उस पे बळद के ऊपर गा राखी सै। फिर बळद भी तो गऊ का ए जाया सै। हाँ, तो फिर या भी तो किसे की ना जाई होगी। सै तो फिर मैं इन्हें न्यू थोड़ी कहूँ, अक तू इन्हें कसाइयां तै बेच दे। मखा कई बार ब्याह ली अपना, मखा भाई कोई ताजी ब्याही ले ले, मैं तो इस बात ने कह रही हूँ। और जब थारी न्यू ए राजी है, तो भाई क्यां तै बेचो, टाल करो। सही है माँ, मेरी तो हिम्मत कोनी बेचण की रे। मैं तो है ना, थारे पर ना हो ना तो मैं कर जाया करूँगा। ना, फिर जरूरी है के बेचनी? जिब थारा ना मन मानदा भाई तो जरूरी कोन्या। अपना राखे रहेंगे इसने भी। मैं तो न्यू कहूँ कोई टिंडवाल ले, तेरे मामा कह रही ब्याह तो वो कह था, अक मैं बेचूंगा। मैं न्यू कहूँ थी भाई ब्याह पाछे दूध दाध देख के फिर देख लेंगे। जब समझ में आओ तो तेरे मामा का तो ले आइए। कोई ना। तो या भी तो देंदी होगी, गां भी तो इतना दूध है। हाँ, थोड़ा बहुत तो या भी दे है। और मैं न्यू कहूँ थी, बाड़ी सारी नुड़ाई गई, रह रही है। कड़े, वो एक किल्ले में तो जामे कोनी, इस डॉक्टर पे बीज लिया था। वो दूसरे किल्ले में जाम रही है, उसका थोड़ा आड़ा काटवाया है मन्ने। इनका तो मैं जा के आऊंगी, सारी हाणी पीसे तो घणे ले ले और बीज इसा खराब दे है, आधा जामा और आधा ना जामदा। ना, वे खेत में आए थे कंपनी आले, वे माटी मुट्टी ले गए हैं और बीज ले गए हैं, बीज का बिल ले गए हैं। वो कहूँ तो नू थे, बोले मुआवजा मिल जाएगा तने 20-25 हजार बीघे में। अरे के 20-25 हजार में बना सोमबीर, एक तो ये बात सै, अक लाखां में बात जावे, हैं? अरे एक 20-25 हजार के ऊपर न्यून तो न्यून धक्के खांदे हांड्या जावांगे बिरान माटी। एक बात बताऊं मैं, सब किमे किस्मत के गेल मिल्या करे है। अपनी किस्मत में यो था ही कोनी कि इबकाल बाड़ी बुवे और उसमें किमे होवे। अपनी किस्मत में यो था, बाड़ी तो होवे कोनी, अब वो बाजरा बोना पड़ेगा। भाई सोमबीर, एक बात तो है बेटा, सब सुख शांति तै बसा सारा गाम, और मैं तो न्यू कहूँ बसना भी चाहिए। ये म्हारे कर्म इतने क्यां तै माड़े हैं, जिस दिन का सोनू गया है, उस दिन का क्यां में भी लाभ नहीं रहा। सब क्यां में हानि हानि आंदी जा, डांगरां में देख ले, खेत में देख ले, कदे कोई सा बीमार पड़्या है, या नटनी इसी घर में ब्याह के बड़ी है, अक इसने कति बारह बाट कर दिया मेरा कुणबा जमा। के कर सकां तो मैं? उसके गेले किस्मत चाल्या करदी, वो किस्मत ने अपने सेती ले गया। किस्मत का धणी था मेरा सोनू, हमने के बेरा था अक इसके जाए पाछे न्यू रे रे माटी हो जाएगी। अर या इसी ने छोड़ गया म्हारा धोरै, अक ना न्यून के रहे, ना न्यून के रहे, ना इसने घालण के, ना इसने राखण के। एक बात बता माँ, भगवान की मर्जी का आगे अपनी के चाले? जब भगवान ने सोच राख्या है, वो तो होके रहा करे। आपां तो नू हां, उसके हाथां की कठपुतली हां, जड़े चलावेगा, उड़े चालना पड़ेगा, जड़े बिठावेगा, उड़े बैठना पड़ेगा। अपनी मर्जी का काम करे है, सारे काम अपनी मर्जी के रह गए। इसने न्यू कोनी लागदा अक भाई इतना बड़ा नाश हो रहा है इस घर में। माड़ी भी सोच कोनी, ना इन्हें माड़ी शर्म आंदी। अर मन्ने दिन रात नींद नहीं आंदी। तो माँ, तू निंदा ना उचाट के, अर तू के साबित करना चाहवे? इसा इतना जाम रख्या था, याद नहीं आवे के मेरा? न्यू बता, ओड़ जोड़ करया मन्ने जाम जण का, नौकरी लुआ दिया, ब्याह दिया, सारी जिम्मेवारी तै मुक्त हो गई थी। पोता पोती खिलाण की उम्र थी मेरी, हैं? मन्ने के बेरा था अक न्यू बेऔलादा चला जागा, मन्ने रोण खातर छोड़ जागा, मन्ने ठा लेंदा राम उस तै अच्छा। इब न्यू बता माँ, तेरा रोण तै के उचाणिया तो उल्टा आ जाएगा? एक बार जड़े उस आगले घर चला गया ना जो आदमी, अपना रोण तै वो वापस कोनी आया करदा। भाई, उल्टे आवें तो रोणा किस बात का बेटा? उल्टे ना आंदे जाएं तो रोया जा। तो क्यों रोया करे? भगवान की मर्जी समझ के अपना खुश रहा कर। तेरे बालक रहे, बता, तेरे बहू रही, तेरे बेटा रहा। बहू भी किसे दिन में ना आई इसका तो। कोई ना माँ, जड़ा टाइम पास होना है, ओड़ा कर लिया कर। इब मैं तो किमे कर नहीं सकदा, मैं तो उस तै किमे कह नहीं सकदा। तू तो ना कह सकदा, हम कह सके, म्हारी कौन सी ओट है वा। ओहो। ए पूजा बेटी, पूजा ए। हाँ बाबू। कड़ गई है बाबू पूजा ए? कुआं में पड़गी, गेला पड़ोगे? हाँ, इसी क्यों बात कर सै, कुआं में पड़गी। तो किमे काम भी होगा और भी बहू होगी करना बाबू, सारी हाण उसे का नाम ले जाए, के घूंट के प्या दिया उसने? ये चाह की कहूँ था, एक कप बना दे रे। तो मैं बना दूंगी, मेरे हाथां की माड़ी लागे है, कदे न कदे जेर घोल के दे देगी वा, पी लियो फिर चाह। ए, कितने जेर कौन घोला? और तेरी माँ है? माँ की क्या ना पूछो, पूजा पूजा ही पूछ लियो। तो वा तो किधर जा रही होगी? घेर में जा रही है बाबू। काम बतेरे रेवै, वा महाराणी तो किमे करदी कोनी। सब दिन बैठी रेवै, ओढ़ना पहरणा सिंगरना बता किसने दिखावै वा, शर्म और आण लागी हमने तो। आए बेटी, इसी क्यों बात करे है? और बेचारी किस खातर सिंगरे थी? जिस खातर सिंगरे, वो भगवान ने प्यारा हो गया। तो या ही बात तो मैं पूछूं, किस खातर सिंगरे है, किसने दिखावे है, बाहर भीतर जावे है, क्यों? आज इसे सूट सैं पुराणे धुराणे तो पा रहे, वा कड़े सिंगरे थी, सारे ना गेल पड़्या करूं उसका। अच्छा, थारली तरियां मेर ले लिया उसकी, खोट हो ची। हे भगवान, नू ना वा तेरी माँ भी, नू ना तू भी, सारा है, नू कुणबा गेल पड़ गया उसका। हम तो गेल पड़ रहे हैं, इस घर ते लिकड़ के क्यां ते कोनी जावे, क्यों कोनी छोड़ के आओ तम उसने घर ने? के लालच हो रहा तमने? लालच के होता है, बेचारी पड़ी सै कूण में। क्यों पड़ी है तो? बता। इब भी के जिंदगी है उसकी, उसका माँ बाप दोबारा घाल देगा उसने। तो वा अगली कहवै सै, मैं दोबारा कोनी ब्याह करवाऊं, मैं तो आड़े बहू बन के आई सूं ना, आड़े तो मेरी अर्थी उठेगी। तो म्हारा ब्योंत कोनी बाबू, जो बिना कसम, बिना आंगली ना गोदी उरा राख लिया उसने, किसका सहारा दिन तोड़ेगी? ए, फेर वा के गलत सै, बता। गलत आज कोनी, तड़के बन जेगी, किसका कोई भरोसा कोनी। यो तो बेटी भरोसा है, देख, इसी कोनी वा। हाँ, तमने तो सारी बातां का नहीं बेरा है। हाँ, तू इसी बात करे, या तो ले, भगवान ने भी दुआ कर दी ना। छोरी है कुंवारी, पीहर में सारी उम्र काट ज्या, कोनी ब्याह करवान दी, उनका के रहा है, वो भी काला मुंह करवा ले हैं। बाबू, हमने किसे की रीस कोनी, ना हमने किसे की बराबरी। देख, समाज थूकेगा तड़के ने, मैं तो अपने भला खातर ही कहूँ, तड़के ने बेइज्जती ना हो, लोग रोक टोक ना करे, इसे बात खातर उसने सुख शांति अपना घर ना घाल दो। ये समाज चा थूकै चा ना थूकै, पहला घर आले थूकण आए, समाज तो थूकणा सही सै। फेर के गलत कहवां हम? बाहर की सुन के जद कहवां, नहीं इतनी म्हारी के हिम्मत हम कह द्यां। ये बाहर का समाज म्हारी बहू ने कहेगा के, और देश सारा उसके बारे में कोन सोचदा के? बाबू, कोई बिना ठिकाणे कोनी रहंदी लुगाइयां, रांड हो जाए कोई बात कोनी, लेकिन बालक बच्चे होए जिसके कारण दिन टूट जाए, या किसके कारण दिन काटेगी? ए, तेरे हो जाएंगे वो 20 के सै। हाँ। बता। मेरा बालका भी इसकी छाया भी ना पड़न दूं मैं। कड़ा सोच रहे हो तम? इसी बावली बात ना करे कर बेटी, तेरी या भी बाहणे सै, ठीक सै। बाबू, तम इसकी मेर क्यों ले हो? आए, मन्ने तो के सै, मैं तो इसका बाप तै कही थी, जीऊंगा ना, तो बेटी बना के ले जा सूं, दुख कोन देवां इसने, क्या ही भी देख। मैं तो बाबू, मेरे बचना पर सूं मैं तो। दो रोटी तने टेम पर मिल जाएगी, ठीक है, मैं नाटदी कोनी, लेकिन जे इसका सहारा ले गए नी, तो इन तो और जांदे रहोगे, घर तै बाहर हो जाओगे, बहू बेटा गेल नहीं रल के चालोगे, तो कोई फायदा कोनी इस बात में। हाँ बेटी, इसी बात या भी ना कर दी। न्यू कह दो रोटी भी तेरी रुल जाएंगी, घर ते रुल जाएगी, जिसकी मेर लेओगे। बता। राह की बात कहूँ सूं। राह की बात हम कहवां बाबू, माड़े कोन लागदे तम। ये तो तम सोच के देखो, थारा बेटा है कोनी, हैं? और इसका कोई के तड़का ना बाहर भीतर जावे, चलो या सीधी सधारण भी जांदी हो, ठीक हो आपकी जगह, लेकिन लोग के कहवेंगे, किसे का ना बोलेगी बतलावेगी तो गलत कहवेंगे। अरे भी उम्र भी के है, 20 साल की सारी हुई है। ए, मन्ने तो एक दिन कही थी तेरी माँ ने राम ने, फिर बेटी सची कोनी मानता। मान जाएगा बाबू, तम धमकाओगे नी या मोह ममता रखो नी, जदी तो जाणने जी कोन करदा। थोड़े घणा करड़ा होगे, कह दो उसने भी तेरा घरां जा, ने जाए जा तो मैं छोड़ आऊंगा। ले करांगे इसके बाबू तै बात, ठीक सै? करांगे कोनी बाबू, बात कोनी। कर ले नी, मैं चली जाऊंगी घर छोड़ के, राख लियो इसे ना छाती पे। क्यों जागी है? तो जाना ही पड़ेगा, मानो तो कोनी तम कोए। जमा सिवान कोनी भाई। सिवान कोनी। बता, इसके कारण मन्ने और न्यू रहना पड़े सब दिन। ओढ़ मैं सकदी नी, पैर मैं सकदी नी, क्यों ओढ़ू पैरूंगी तो या जलेगी, भीतर पड़ेगा इसका। बेटी तू ओढ़ पैर ले, तने कौन आटे सै? इसमें तो कर दी वा कर दी परमात्मा ने। तो मेरे मन्ने न्यू रांड बना दियो तम, घरां जा बैठूंगी मैं। हम तो को बना देना, तेरी जबान को आओ उसकी मिके। हमने के कही सै बेटी, इसी बात है। देख लिए मन्ने थारे लक्षण, कोनी मानो तम। ए, ठीक सै बेटी, तू चाह बना के बैठक में ल्या दे। ल्या दे। ठीक है। ये मैं के तो तेरा के बोलूं घणा, के नहीं, अनु को देखी, यो बूढ़ा ना, अर मारे सै। मैं तो कुछ ना कहंदी, बस देखण ला रही हूँ थारे तमाशे। ठीक है, आपे आप सुधर जाओगे तो ठीक है, नी मन्ने तो ठा के झोला घर ने जाना है, और कुछ इलाज कोनी मेरे धोरे। ए बेटी, तू ना जाइए, ना किते जाओगा, ना रवांगे, ना न्यू कह देंगे, देख। क्या ना, उसने बिठाए राखियो फिर, मैं चली जाऊंगी तो दूसरी री। ये छोरा जिम्मेदार है तो कोनी जीण देवां, एक आधा ने और लेके बैठेगी, देखते जाओ। क्या नहीं सी कहानी और बेटी। अर आज तो न्यू ए कोनी बेरा कड़े जा रही है वा सबेरे की। मैं न्यू कहूँ, परमात्मा जिस दशा में राखै ना, उड़ै रहणा पड़ा आज मेरे। तमने देखी थी आज वा कितै? मन्नै तो सबेरे की ना दिखी। ये तो बेटी न्यू कह थी प्लाट में जा रही है। मैं तो न्यू सोचूं भी घर नै कोनी तो प्लाट में होगी। गेड़ा मार आओ एक बार जाके प्लाट में, कित लुगाइयां धोरै चुगली चांटे काटदी होगी। ठीक सै बेटी, चाय बनाइए, ठीक सै। मैं बनाऊं चाय, तन्नै देख गया हो कितै। उसका तो काम ही यो है, सब दिन घर की चुगली काटणा। मन्नै न्यू कोनी देंदे खाण नै, मन्नै न्यू कोनी देंदे, मन्नै राखदे कोनी, मेरा धक्के मारै सै। घर की इज्जत छालनी। कपड़े धोऊं अर लाइट और जांदी रही, दोपहर नै धोणे पड़ेंगे। तेरा दिमाग खराब है के? हैं? भाई साहब, किसी बात करे है? आए, आंधी हो रही, तन्नै दिखदा कोनी? इससे ना कहना लाग रहा है। 10 तो हॉर्न बजा लिए मन्नै, कोना सुनी इसने। हाँ, तो फिर तू भी तो आराम से चला सके गाड़ी ने। आराम से चलाऊं था जी, पे तो ब्रेक मार लिए। भाई, इनका कोई खोट कोनी, मन्नै ही कोनी सुनी। मैं बेरा नी क्यां में खोई चालूं थी। मैं तो जिब्बे ब्रेक मारे, 10 हॉर्न बजा लिए। ठीक सै जी, आप जाओ। मैं तो चल जाऊंगा। अर दाऊं देख के चाल्या करो, न्यू सुन के ना चालो। अर जे ये तो ठीक सै ब्रेक लागे, जे नहीं लागा तो पब्लिक मन्नै मार दे आई बुरे। सॉरी जी, गलती होगी। सॉरी जी, गलती होगी। किते चोट चाट तो नहीं लगी है? ना, पर ठीक हूँ मैं। देख लियो, इब तो न्यू गाड़ी में ले चलूंगा मैं। ना, कोई दिक्कत कोनी जी, अपना तो उरे ही घर है। ठीक सै। चल बेबे। बैठ जा बेबे। भाई, तेरे तो कपड़े खराब हो गए सारे। बेबे, इनकी चिंता ना करे तू। अर न्यू बता, उरे तो तू मन्नै पहली बार देखी सै, कित की है? भाई, माड़े की हूँ, भाटला गाम की। भाटला गाम की? आए, फिर तू न्यू कती बेसुध होई चालै थी, के बात होगी? भाई, तन्नै मेरे ते क्यां ती बचाया? ठीक सै, मैं मर जाऊं अर तो इस धरती पै तै बोझ हट जा। ए, तू मरणा क्या तो चाहवै है? तो और जी के के करूं, किस खातर जीऊं इस दुनिया में? किस खातर जीऊं? मेरा सब किमे खत्म हो गया भाई। ए, तो इसी के बात होगी, बताओगी बेबे एक बार मन्नै? जब भाई ए कहे है तो सारी बात बता दे। भाई, के सुनेगा इस दुखिया की बात? ब्याह होंदे भगवान ने मेरा आदमी मेरे ते छीन लिया, और फिर सासू ससुरा ने, जेठ जिठानी ने ताने दे दे के ने इस कदर ल्या दी कि ना मैं जीण की और ना मरण की। बेबे, तू चिंता ना करे, यो ही घर है मेरा। भाई, मैं तो अपना सब किमे हार के बैठी हूँ, तू मेरी वजह ते क्यों परेशान होण लाग रहा है? भाई भी कहण लाग रही है, अर फिर ऊपर तै न्यू कह है अक मेरे खातर परेशान क्यों है? हाय, के बात? भाई, मन्नै तो न्यू ही लागे कि मैं सब पे बोझ हूँ और मेरा मर जाणा ही ठीक सै। तेरे थप्पड़ मारूंगा मैं, अर चल घर नै चालांगे। खड़ी हो। भाई, किसके घर नै लेके जा? मेरे घर चालेगी। खड़ी हो। चल। कालिया तेल आली बोतल में खड़ा धरती है राम तो। जम्मा ही जाम। सुणै है के? के करण लाग रहे है? किमे नहीं। अरे तन्नै कालिया तेल की बोतल का बेरा है कित सै? ठिकाणा पर धरया कर। पहले तो कदे किन्नै धर दिया, कदे किन्नै, फिर हांडे झट होंदा। अरे भूल लाग जा है यार, तन्नै देखी होगी ते। देख राखी है, भीतरला कोठा में पड़ी है, जोर सा में आड़ कबाड़ पड़्या। अच्छा। आँख खोल के भी देख लिया कर। याद दुआई है मेरे ते। तो इब के जरूरत पड़ गई इनकी? बाया बुझाई तो सारी हो ली। अरे अपणा काम का सामान सै, जै इसकी देखभाल ना करांगे तो आगे आण आला टाइम में या चालै कोनी गी, जाम होके खड़ी हो जाएगी। अरे इब संभाल का मौका सै इसका। शुरू हो गए प्रवचन। हैं? यार एक चीज समझ में कोनी आई मेरे तो, वा गई तो गई कित सै? यही बात तो मैं करण आई थी, घर ना करूं तो मखा माँ सुनेगी, के बतलाऊं भीतर। न्यू बता, कितने दिन हो गए उसने जाए ने, कोई अता नी, पता नी, कोई न्यू बेरा नी कित गई है, मरे है के जीवे है, कोई भेद नी उसका। बेरा है, अड़ोसी पड़ोसी भी न्यू कहण लागे, बोल्या, "अरे तेरे लिए बोड़िया थी, वा कोन दिखती आजकल।" इब नू कह के पैंडा छुटवाणा पड़ा भाई, आपके घरां भेज राखी। सही है तो और के होगा, भाजगी, काढ दिया हमने, हैं? इसमें अपनी इज्जत घटेगी। ठीक करया तने इस तरियां कह दिया। लुगाइयां मन्ने भी पूछे थी, फिर मन्ने भी न्यू ए कह्या, आपके घर ने जा रही है, आ जाएगी जी करेगा जद, बाकी उरे के काम है उसका, नहीं आवा तो ही ठीक है। कटी रांद, छुट्या पैंडा, कितनी शांति रहे घर में ही। अरे शांति तो रहे यार, फिर भी सोचां ना भाई के होया होगा, कित गई होगी। तू क्यों टेंशन ले रहा है उसकी? के लाग्या देगा तेरा? अरे लाग्या देगा तो किमे कोनी, फिर भी बस फिर मेरे बारे में सोच, घर के बारे में सोच, खेत के बारे में सोच, डांगरां के बारे में सोच। कोई जरूरत कोनी उसके बारे में इतना दिमाग लगाने की। कोई ना, मैं तो तेरे बारे में सोच लूंगा। तैं बता, तेरा के ज्ञान सै? मेरा तो ठीक है, या हुई नी बात, अपने खुद की बतलानी चाहिए, ना कि उसके बारे में पूछे जावे। बस वो तो मन्ने उए पूछ लिया भी कोई अता पता हो तो हमने, कोई फोन फान आया हो, मन्ने ना बेरा हो, तो बेरा तो पटना चाहिए। कड़े तै अता पता लगा था, सारे तो देख ली, सारे तो जाया मैं, किते तो कोन पाई वा। ठीक है, छुट्या पैंडा, कटी रांद एक पासे। रांद तो कटगी, जे किमे उक चुक होगी ना तो अपने घर पे बात आ जाएगी। मन्ने तो उनके घरां भी फोन करया था, बातें बातें मन्ने तो उसके बारे में जानकारी काढने की कोशिश करी थी। फिर अगले न्यू बोले, पूजा ठीक ठाक रहे है के कुछ है, तो मैं के कहंदा? ठीक करया तने, किमे ना कह्या तो न्यू उरा छड़दम हो जाए, म्हारी बेबे कड़े से, म्हारी छोरी कड़े से, हैं? आणिए जाणिए सारे उरा आके पूछे। देख लिए, यो एक दिन ना एक दिन अपने ऊपर यो समय ना खतरनाक बन के अपना ऊपर पड़ेगा। देख, मैं इस समय तो छिक ली और मैं न्यू कोनी चाहूँ इसकी वजह ते अपने घर में कोई दिक्कत आवे। भगवान करे इस ते पैंडा छूट जाए। ठीक है, जा रही है तो छूटे रहा। छूटे रहा। न्यू देख ले, उस दिन का अपने घर में कोई भी कलेश ना होया, सारे काम ऑटोमेटिक सही होण लाग रहे, ना कोई न्यू राड़बाजी, अपने आप काम बन जे। नी सब दिन छाती फूका, एक तो उसकी रुखाळ राखो, एक न्यू देखो किसके गेले बोलण लाग रही है, किसके गेले के करण लाग रही है, सब दिन यो ही काम पूरा कोनी हो था। अच्छा, अरे इब तू सारे काम कर ले एकली? ना, एक और सौकण ल्या राखी है नी, वा कर ले। अरे कित से? मेरे ते तो मिला फिर, सौकण होगी रहती। फालतू ना बोल्या कर एक तो। हाँ। क्या बोला, सौकण ल्या राखी है? तो न्यू बता कौन सा काम रहवे है? सारा मैं ही करदी होगी, पहले भी करया करदी। वा तो न्यू आ गई थी जब मन्ने बैठी सुहा ए कोन करदी। माला थोड़ा बहुत तू भी कर लिया कर। अच्छा। और के? कल मैंने कहूँ था खेत में चाल रहा है, वो खुडा का मैं घास हो रहा से, बेल हो रही से। असली मर्ज बता नी तेरी। हैं? ओड़ा चाल पड़े। जिद के बोली, बोले, घर में इतना काम बच रहा से, एकली ने करना पड़े से। पहला तो वा थी, वा कर लिया करदी, सारा काम मन्ने करना पड़े से। ये बात कित गई? हाँ, ये बात बड़ी ध्यान में रहे तेरे। खोदी आली ला ले, किमे जोर कोनी पड़दा। हाँ, ठीक है नी? एक बात बता, इस घर में चार पांच आदमी सां, हैं? चारों पांचों आदमी जाके लगाएंगे ना, तो इसी तावली होगा उसके लमने नाले। तो एक काम करया कर स्याणा, सवेरे उठ के डांगर बांध दिया कर, दूध काढ दिया कर, नीर दे कर, बाकी काम मैं निपटा लूंगी फटाफट, फिर चल पड़ांगे खेत में। खा जाओ, तेरे कुछ भी कोनी। बेरा नी, प्यास से जूम हो री बैठी तम पा। कुछ फ्रांस फ्रूस कोनी है, गर्मी के कारण पसीना आ जाए नी, जद करके खारिश माचण लाग जे। तीसरे दिन धो ल्यूं, फिर भी इसा हो रहा, दोनों दूम लड़ा कती। माँ। कोनी जग पड़ी, आगी दोबारा। अरे यो के है फैशन? तेरे तै न्यू कह दी थी ना, मखा इस घर का दरवाजा बंद हो गया तेरे लिए, फिर क्यूकर आगी तू? अरे यो कौन है? बेटा, मैं तेरे ते नाट्या था ना, वो कह्या करे ना, कुत्ते की पूंछ ने चाहे 100 साल तक बोतल में बंद कर दे, खोलेगी ना, वा टेढ़ी की टेढ़ी पाओगी। ये इंसान कदे नहीं सुधर सकते। यू कौन है माती सतरा जो हमने कुत्ते खाते लाग रहा बताने? कौन सो थाम? एक बात बताऊं जी, मैं तो कोई भी कोनी और ना कुछ, सिर्फ इस भगवान का दियोड़ा और धरती पर जन्म दे रखा है। लेकिन इस बेटी ने नू देखो, थमने इसके साथ इतना कुछ करे और फिर भी या नू बेरा के बोली, अक मेरा परिवार से जी, मैं परिवार में जाऊंगा। आज के दिन आपने पता है या कौन है? कौन से? म्हारा भावे कोई हो ची, नौकरानी से। लिकड़ गई थी ने। नौकरानी क्यों से, नू क्यों बोला से? और के? बहू से। इस घर में इसकी के इज्जत है? नौकरानी तो भी फालतू है। थारे बरगे तो या 10-10 नौकर रखा आपके घर में, ना बेरा हो तो थमने। क्या के नौकर है? आईएएस ऑफिसर लग रही है या। थमने इस चीज का बेरा है? आईएएस ऑफिसर है या। कित लागी? किसने विश्वास हो है? किसने विश्वास हो? वो बाहर गाड़ी खड़ी लाल बत्ती आली, जाके देखो, जब थमने ना बेरा हो तो। और दो पुलिस आले भी खड़े हैं थारे गेट के ऊपर है, और थम इसने ये जवाब दो, इतनी बड़ी होने के बाद भी। नू बोली, ना जी, मेरी माँ है, मेरा बाबू है, हैं? और थम इसने ये लांछन, मेरा जेठ सै, जिठानी सै, हैं? या तो इतनी मरे, और थारे आज भी वही बात। डूब के मर जाओ, जगह पाओ तो किते। आपका मतलब है नौकरी लाग गई। नौकरी छोटी नहीं, बहुत बड़ी नौकरी। थारे बरग्यां तो खरीद ले यार। हाँ बेटी पूजा। माँ, जो भी ये बात कहण लाग रहे हैं ना, सच्ची कहण लाग रहे हैं। आए, हम किसे बदनसीब थे, अक जो हमने हीरा कै लात मार दी, हैं? माँ। बेटी। मन्ने थारती कदे गलत कोनी समझा, फिर भी मैं नू सोचूं थी कि एक दिन मन्ने मेरे परिवार जरूर अपनावैगा। तन्ने तो लात ना मारी बेटी, हमने तो तेरी इज्जत कोनी करी, हमने कोना बेरा था अक हम अपने घर के दीवे कानी में फूंक मारण लाग रहे हैं। ना, तेरी इसमें कोई गलती कोनी। अगर जो आदमी मर जाए तो उसमें जो उस बहू का कसूर है, थमने खुद सोचनी चाहिए। अगर ब्याह होने तै पहले वो मर जावा तो किसने दोष देवा थम, हैं? हाँ। या थमने घर तै काढ दी, इसका के कसूर था? हाँ जी। वो क्या करना, नसीब अपना अपना हो है। ठीक कहो हो जी। हमने गलती कर दी। अरे बेटी, मैं तो भी कहूँ तने, छोड़ इनने, ये कदे नहीं सुधरया करते, ये वह कुत्ते की दुम सै ना जी। जो कदे नहीं सुधरेंगे। इसी बात करण लाग रहे हो ना। मेरे घर में रह। पूजा। ना जी, यू घर इसका है, या ब्याही आई थी इस घर में, इब इसकी चालैगी और हम इसके आगे नौकर बनकर रहवांगे। अच्छा। इब इसने बहू नहीं, इसने मैं अपनी बेटी बना कर रखूंगी। अच्छा, इब थमने नू बेरा पट गया, अक या नौकरी लागी, तो थमने या बेटी बना ली, हैं? या नौकरी ना लागे तो ठीक हो साहब, या घर तै काढण इसने ये। बाबू। मैं भतेरा रोया करता। एक बात और इस बहू का भी हक सै इसमें। एक बात बताऊं जी, ये गलती इनकी कोनी, या सारी गलती आपकी सै। बाबू। या बहू आपका लड़का की थी, आदमी सो आप, इस ट्रालियां कै चार लठ मारे, जिस उठे मार दो, चल के देख थाने में, उड़े इनने सुधारां हम। जब शुरुआत दिन चार लठ मार देने, तो इस बहू ने ये घर तै कोनी काढां। ठीक हो साहब। बहू भी बेटी हो है, अगर जो माने तो। और मरना जीना, ये सब तो अपना अपना नसीब का हो है। हाँ बाबू। इसके नसीब में यो लिख रखा था, जो या भुगतण लग रही है, हैं? जी, मेरा बेटा गुजर गया, मेरे ना आंख्यां पर पट्टी बंध गई, मन्ने नू सोची या निरभाग है, पर मन्ने नू कोनी बेरा था अक या इतनी भाग्यशाली है। बाबू, गलती होगी, माफ कर दिया हमने। मेरे पर के गलती मांगो बेटी, मांगो तो इस पर मांगो गलती। हाँ पूजा, माफ कर दिया हमने। मैं भी गलती मानूं बेटी तेरे ना माँ, किसी बात करण लाग रही हो? तेरे पर ना बहुत जुल्म ढाए हैं पूजा, जो तू सजा देवे ना, वो मैं भुगतण ने तैयार हूँ बेटी। और बेटी, एक बात और बताऊं तन्ने भी, देवर जुठानी, अब यो मतलब कोनी होंदा अक एक गरीब घर तै सै अर एक अमीर घर तै है, तो जो गरीब घर तै हो और अमीर घर आली उसने तंग करे, तन्ने तो खुद सोचना चाहिए था। अक इसका बेचारी का माँ बाप भी कोनी, इसका आदमी भी गुजर गया, और तन्ने भी इसके सेती वो ही काम करे। ना जी, गलतफहमी होगी थी। एक औरत होके औरत की दुश्मन। मेरा देवर ने या खागी, बस न्यू दिमाग कोन लगाया, या के खागी। चंपा, टेम बदलते आनी बेटी वार ना लागती। हाँ माँ। सही कही है किसे ने, अक ऊपर लगी लाठी में ना आवाज कोन्या होती। अर वा लाठी पहले म्हारे पर पड़ ली, अर इब उसका हमने एहसास हो गया। अर माँ, सजा देण की बात के को, मैं इतनी बड़ी कोनी जो मेरे माँ बाप ने अर देराणी जिठाणियां ने सजा देऊंगी। बेटी, हम फिर भी तेरे गुनाहगार हां पूजा, हमने तेरे पे बहुत जुल्म ढाए हैं। हमने कदे न्यू नहीं सोचा कि तेरे दिल पे के बीत रही है। सिर्फ नौकरानी का ढाल हमने तेरे गेली बर्तावा करया है। ये तो शुक्र मनाओ, या मेरी गाड़ी का आगे आ गई थी और उस राहुल का जिसने या बचाई और फिर आपका घर में राखी, पढ़ाई लिखाई और फिर जो सै या नौकरी लागी सै। अर माँ, पिछले जो किमे मेरे गैल होया, मैं एक बुरा सपना समझ के भूल गई हूँ उसने, और तम भी याद ना करो उसने इब। यो आपां नए जीवन की शुरुआत करांगे, आड़े तै सारे इकट्ठे रवांगे। इसकी सोच देखो आज भी, और थारे के विचार थे। ठीक सै बेटी, रह मजा। कदे भी जरूरत पड़े, फोन कर दिए। आपने शिकायत का मौका नहीं आवैगा जी मेरे परिवार की तरफ तै। अपना आपने नू ना मानी, तेरा माँ कोनी, बाप कोनी, तेरा बाप भी मैं सूं और माँ भी मैं सूं, ठीक है? ठीक है जी बेटा। ये पूरा परिवार तेरा है, मैं तेरी माँ हूँ। और देख, तेरा बाप खड़ा और तेरा दूसरा बाप भी खड़ा, जिसका कोई नहीं हुआ करता ना, उसका परमात्मा हो बेटी, भरोसा रख। ठीक सै भाई, थम के देखण लाग रहे हो, ये तो सुधर गए, चाहे नौकरी का लालच देख के भी सुधर गए, चाहे किसे ढाल भी सुधर गए, लेकिन थम देखण या सोच लो, अगर किसी के साथ ऐसा हादसा हो गया, तो उसमें बहू में दोष ना निकालो, उसमें बहू का के दोष है? बहू ने उसने तो बल्कि बेटी बना के राखो, वा थारे घर की बेटी है, बहू नहीं, ताकि आने वाले समय में, और नसीब बदलते देर नहीं लगता, के बेरा कद नसीब बदल जाए, कब पलटा खा जाए, जैसे पूजा का खा जाए, नसीब अपना अपना। तो इसी के साथ जय हरियाणा और जय भारत। जय श्री श्याम। जय श्री श्याम।